स्थान श्री स्वयम्भू चैत्य धर्मराज वागीश्वराय सन्निधाने अद्य मासन अद्य श्रावण मासे धर्म मासे गुंलाथ्व चतुर्दशी तिथियां पुण्यथ्व कालिक नाम संवत्सरे श्री सूर्य दक्षिणायन वर्षा ऋतु उत्तराषाढ नक्षत्रे स्मान योगे गरकर्ण मुहूर्तके आदित्यवारसरे सिंह राशि श्री सूर्य मकर राशि चन्द्रमसि नेपाल मण्डल कान्तिपुर महानगर गोसिंह पर्वत साम्याङ्गु महाविहार अवस्थित चन्द्रतारा वज्राचार्य सकल परिवार रक्षा उद्धार कामनार्थं गुठियार पुष्प निर्मल सकल परिवार रक्षा उद्धार कामनार्थं सर्वरोग दुःख दशाग्रह शान्ति स्वस्ति कामनार्थं सकल कार्य भक्तिजन परिवार व्रत खलस मिना मिना सपना निर्मला हेरशोभा शान्तछोरी शान्ता शान्ति हेरादेवी सकल परिवार रक्षा उद्धार कामनार्थं रिता रामदेवी रेवती सकल तसिबारं सकल जहान परिवार रक्षा उद्धार कामना सर्वरोग दुःख दशाग्रह शान्ति स्वस्ति कामना सकल कार्य राज भय भय जन्म सकल अष्ट महाभय हरण कामना सर्व दुःख सर्व भय सर्वांत आदि सोम मंगल बुध बृहस्पति शुक्र शनिचर राहु केतु मंगला पिंगला धान्या भ्रामरी भद्रिका उल्का सिद्धा संग्रह मासा योनि नवग्रह दर्शन कामनार्थं काय वाक चित्त शुद्ध कामनार्थं राजमान जनमान धनमान्य लक्ष्मी थिर कामनार्थं वाणिज्य व्यापार भूत दोष प्रेत दोष पिशाच दोष मनुष्य दोष डाकिनी शाकिनी दोष लक्ष्मी सन्निपात दोष सकल दोष हरण कामनार्थं आयु आरोग्य कामनार्थं घर गृह कलि कलह विघ्न बाधा उपसति तारण किरण मारण मोहन जमन सम्बन्ध धर्म अर्थ काम मोक्ष सर्व सप्त मंगल वृद्धि फल प्राप्ति कामनार्थं दशाकुशल पाप मोचन क्षय रोग वात रोग पित्त रोग श्लेष्म रोग सन्निपात रोग चर्म रोग पथरी रोग निमोनिया रोग दम रोग छाती रोग नसा रोग कोरोना रोग डेंगु रोग दीर्घ रोग सर्व रोग हरण काम श्री श्री स्वयं भगवान अमिताभ अक्षोभ्य वैरोचन रत्न सम्भव मामुखी लोचन पद्मनी तारा श्री स्वयम्भू भगवान श्री हारती माता श्री महाम श्री गुरु श्री प्रज्ञा पारमिता पुस्तार कर्काय चरण कमले पूजा याना सकल विघ्न उर्वश यत पुण्यं जगत संसार सत्व प्राणी उद्धार कामनाथे अन्त्य अन्तार सम्यक सम्बोधि ज्ञान फल प्राप्ति कामनाथे नमो उदय सम्यक सम्बुद्धाय तथां पुष्प महापुष्प सुपुष्प पुष्प पुष्प पुष्पावकिरणे स्वाहा। इदं स पुष्प धूप दीप गन्ध रस नैवेद्यादि इदं स संयुक्त सुवर्ण पुष्पभाजन संकल्पयामि। भूमे सुलिखि सुवर्ण जलधार नि स्वाहा। भूमे सुलिखि सुवर्ण जलधार ठोठक तलकिल गुरुबाई ख्वाः खन मरु धाइन्छ। मातुम्बाय स्वाहा वसुधा सर्वधर्मानं स्वाहा वसुधोम सुन्तां ज्ञानं वज्र स्वाहा वातुम कुम स्वाहा वसुधा सर्वधर्मानं स्वाहा वसुधोम सुन्तां ज्ञानं वज्र स्वाहा वातुम कुम सुन्तां ज्ञानं वज्र स्वाहा वातुम कुम सुन्तां ज्ञानं वज्र स्वाहा वातुम कुम स्वाहा वसुधा सर्वधर्मानं स्वाहा वसुधोम सुन्तां ज्ञानं वज्र स्वाहा वातुम कुम स्वाहा वसुधा सर्वधर्मानं स्वाहा वसुधोम सुन्तां ज्ञानं वज्र स्वाहा वातुम कुम सुन्तां ज्ञानं वज्र स्वाहा वातुम कुम स्वाहा वसुधा सर्वधर्मानं स्वाहा वसुधोम सुन्तां ज्ञानं वज्र स्वाहा सुन्तां ज्ञानं वज्र स्वाहा वातुम सुन्तां ज्ञानं स्वाहा वातुम सुन्तां ज्ञानं स्वाहा वातुम स्वाहा सुन्तां ज्ञानं स्वाहा वातुम। अलमल जुनो क्यनेमाः। अलमल। आ सुन्तां यौ जिमा। सुन्तां ज्ञानं स्वाहा वातुम। सुन्तां ज्ञानं स्वाहा वातुम। सुन्तां ज्ञानं स्वाहा, सुन्तां ज्ञानं स्वाहा वातुम कुम। सुन्तां ज्ञानं स्वाहा। अलमल यानाच्वंगु दु धकाः सी दइ नि अन। गडबड अन अलमल हर, थुक छु छु यानाच्वंगु थुक ला। अन दान धर्म यानाच्वंगु, दान धर्म यानाच्वंगु फुक्क खनाच्वनी नि मखु ला। ब्वाँय् ब्वाँय् जुयाच्वंगु। भगवान श्री अमोघ धुपाँय् छकः क्यनादिसँ। भगवान श्री अमोघ सर्वविद्याराज नमोस्तुते। कर्तुमिच्छामृत्युनाशं करुणात्मक शिक्षानमनुकम्पा। युग्माखं पूजा यन्त्र तम्ये भक्तस्य भानुकुटुम्ब समस्त हरनु। जगदा मनसा पुरुष आशय मन्त्र देवता देवता लोकपाल सब शासन प्रिय धातु पञ्चात्म पादादि। ओंगां वज्र धूपं निरान्तियामि। वज्र धूपं प्रतिच्छ स्वाहा। वज्र धूपं निरान्तियामि। वज्र धूपं निरान्तियामि। वज्र धूपं प्रतिच्छ स्वाहा। ओम आकाराय वज्र पुष्पं प्रतिच्छ स्वाहा। ओम आकाराय वज्र पुष्पं प्रसादत्मं। सकल सत्त्व हृदयात्मकस्य वज्र धूपकुलास्य निःशेष दोषरहितस्य भवदुःख विनाशकस्य महासुखस्य वाचा शुद्धा हीनाभिलाषग्रान्त भूमेषु लेखे सुवर्णजलधारिणी स्वाहा। बोडिंग चिन्तामृत साधु व्यासले। बोडिंग चिन्तामृत जलधारिणी स्वाहा। बोडिंग चिन्तामृत जलधारिणी स्वाहा। बोडिंग चिन्तामृत जलधारिणी स्वाहा। बोडिंग चिन्तामृत जलधारिणी स्वाहा। प्रतिबिम्ब समाधर्माच्छा शुद्धा हीनाभिला अग्रा अनुलेवाद हेतुकर्म समुद्भवम्। हेतुकर्म समुद्भवम्। हेतुकर्म समुद्भवम्। सर्वदार अभिषेक समर्पयामि। वाम सर्वदार अभिषेक समर्पयामि। सर्वदार अभिषेक समर्पयामि। सर्वदार थौं व यक्व जल माम जिन मवल। कन्हय् कंस तिनि ख्वपय् ला। जिन सापर ख्वाः माने। सर्वदार अभिषेक मवल। थुकिं नं यक्व जल माम। सर्वदार अभिषेक। सर्वदार अभिषेक। सर्वदार अभिषेक। सर्वदार आयन बिस्कट दुने। उठ्न आयन, उठ्न का। सर्वदार अभिषेक समर्पयामि। सर्वदार अभिषेक समर्पयामि। वज्रोदके हुं वज्रगोमयं वज्रभूमे सुलेखे सर्वाधिष्ठान धिष्ठन्तु स्वाहा। इदन्ते परमगन्धं पवित्रं घ्राणं तर्पणं सिन्दूरसलिलं वज्रसिन्दूरतिलकभूषणे स्वाहा। वज्रसिन्दूरतिलकभूषणे स्वाहा। वज्रसिन्दूरतिलकभूषणे स्वाहा। वज्रसिन्दूरतिलकभूषणे स्वाहा। वज्रवस्त्रालंकार पूजा मेघ समुद्र गिवर बोडिंग तिर्यक कवच वज्रवस्त्रवाससे स्वाहा। बोडिंग तिर्यक कवच वज्रवस्त्रवाससे स्वस्ति सर्वाणि भूतानि समागतानि स्थितानि भूमं प्रथमं थस्य कुर्वन्तु मैत्री सत्यं प्रजास जीवा चराचर चचनं पुष्पं वस। ओं वज्रनैवेद्य समयाचार्य खाद्य भोज्य समयाचार्य वर्ण गन्ध रसोपेत नैवेद्य सर्वसं आहुं वज्रनैवेद्यं प्रति स्वाहा। तामुल पुमलायसा, फलमलायसा, जम्बिल फलायसा, कर्जली फलायसा, तर्जली फलायसा, मातुङ फलायसा, विविध आदर्शन फलमलाय निस्ला दान, अन्नदान, दक्षिणा दान, सम्वर्धोकयाम्यहम्। इतामत बेस। न्ह्यन्ते स्वयाच्वनी का। मेमेपिसं। इतामत बेस नेत्राभिरात्मा वरुण ज्ञानपति आत्मा ज्वाला। ये दीपमाला रचयन्ति। तत्र वज्रं आहुं वज्रदीपे ह्रीं वज्रदीपं प्रति स्वाहा। मञ्जुश्री कुमार भूताय बोधिसत्त्वाय महासत्त्वाय महाकारुणिकाय तण्डुल देव दक्षिणा दान सुवर्ण पिण्ड पात्र छनक कनकमुनि काश्यप शाक्यमुनि बुद्ध भगवान तथागत नमस्ते। रत्नपीठा छायादेवी गौरवर्ण पञ्चदश महामुनि जगतमोहिनी पञ्चानन शतपञ्चदश परिवार बुद्धस्थान त्यादेवी हारदेवी पुनः धनबाजु धनमेजु वासिमबाजु वासिममेजु जिलमबाजु देवताजन नमस्ते। ललितासम हारतिमा सपरिवार बालक रक्षा देवी श्री हारती माता, भक्त रक्षा देवी हारती माता, सत्यवादी हारती माता, बुद्ध शासन रक्षा हारती माता, सर्वज्ञ ज्ञान स्रोत व्याप्त विश्वमायन सर्वामिष्टासम कृपा कुरु माधव श्री समन मनुश्रियाम जगतनाथम खड्ग पुस्तक धारिणी सर्वविद्या फलदात श्री माम श्री गुरान वसुंधरा सरान्ता दादान मुद्दान देशना सर्व मार विध्वंसन देवी श्री वसुंधरा देवी नत्वाम श्री वज्रवाराही मन्त्रमुनि देश अत्यन्ता भीमा वरदा ऋद्धि सिद्धि वरप्रदा एवं कालं समास प्रज्ञान डाकिन्या सर्वबुद्धा सकल भैरा व्यापिनी विश्वमाता एकास्या खेचरी श्रेष्ठ प्रज्वाला दिव्यदेहा गगनगिरिवरा द्विभुजा मुक्तकेशा खट्वाङ्ग वामपात्र दयिन करिका धारिणी सुग्र नवनागा द्विगुणा भूषणी पद्म सत्त्वानां मार्गमस्य अन्तर्वृद्धा ज्ञान श्रीपदा श्रीदेवी प्राणेशा कि योगिनी वज्रपा त्वत्पादा परमेशा भाइ विद्याधर गुरु बुद्ध गुरु धर्म गुरु संघं तथैव च गुरु वज्रधर श्रीमान् तस्मै श्री गुरुभ्यो नमः। बिन्ति यानाच्वना भक्तजन सकल परिवार रक्षा उदान व्रत खलः सकल परिवार सन्तान सकल परिवार रक्षा उदान मिना सपना सकल परिवार रक्षा उदान निर्मला हेरा शोभा शान्त छोरी शान्त शान्ति सकल हेरदेवी सकल परिवार रक्षा लक्ष्मी सकल परिवार रेवती रामदेवी रिता सकल परिवार अग्नि भय, चौर भय, परचक्र भय, सर्व दुर्भिक्ष भय, अकाल मृत्यु सकल अष्ट महाभय हरण आदि च्वमंगल बुध बृहस्पति शुक्ल शनिश्चर राहु केतु मंगला पिंगला धान्या भ्रामरी भद्रिका उल्का सिद्धा संकट दशा दिवाकर दशा अन्तर्दशा महादशा विश्वन्तरी दशा योगिनी दशा नवग्रह दशा शान्त कामनार्थं काय वाक् राजमान धनमान लक्ष्मी थिर कामनार्थे वाणिज्य पाला उद्दोष पेद्दोष राजदोष मनदोष सकल दोष हरण कामनार्थे पुण्यन जगत संसार सर्व प्राणी उद्धार कामनार्थे अन्त्यन्तार्थ सम्यक सम्बोधि ज्ञान फलप्रसाद वज्रसत्व समय मनुपालय वज्रसत्व तेन प्रतिष्ठोत्तरदोमेव सुतस्योमेव शुभस्योमेव अनुरुक्तमेव सर्वसिद्धि मे प्रयच्छ सर्वकर्म सुच मे चिरश्रेयं कुरु। ह ह व भगवान सर्व तथागत वज्रमामे सकल रिता नामने सकल परिवार रक्षा उद्धार कामना सर्व निर्मला सानछोरी हेरशोभा शान्ति सकल हेरदेवी सकल परिवार रक्षा सर्व रोग दुःख दशाग्रस्त सकल कार्य ओम सर सर श्री श्री सुरु सुरु किरि किरि कुरु पच पच हर हर हा हा ह्रीं ओंकार ब्रह्म वेश धर धर धीर धीर धुरु धुरु तर तर तुरु तुरु बर बर रश्मि शतसहस्र प्रतिमण्डिते शरीरे ज्वल ज्वल तप तप भगवान सोमादित्य यम वरुण कुबेर ब्रह्मेन्द्र ऋषिदेव गणाचार्य चरणाय श्री स्वयं भगवान श्री हारती माता मनुश्री गुरु प्रज्ञापारमिता भगवान श्री जन्म पुस्तक भक्तार काय चरण कमले ओं आहुं अर्घं प्रतीच्छ स्वाहा। शंखपात्र ताम्बूलपात्र वज्रगण्डे स्वाहा, वज्रपुष्पे स्वाहा, वज्रधूपे स्वाहा, वज्रदीपे स्वाहा, वज्रनैवेद्ये स्वाहा, वज्रलाजाय वज्रपुष्पं प्रतीच्छ स्वाहा। शंख पुजेना शंख काया भाग्या थपुके देश। मिलाइ या का। मिलाइ या नि, जिं स्यू नि। माय्कं अलमल यानाच्वना। बँय् वाके मते पुजुलय् देमा वासं। दलनेत्र लक्षणे युक्तगात्र सम्भव हिततस्थ सर्वलोके हितस्थ। ये देवा सन्ति मेरो वज्रकमकमले मण्डले ये च रक्षां पाताले ये भुजङ्गा फणमणिकिरणैर्ध्वस्त सर्वान्धकारा। कैलासे श्रीविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधरेन्द्रा त्रयमोक्षं द्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता श्रोतुकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा यक्षाण्डा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा। पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानसूत्रम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमः। न्हापां स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकनातःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अहमित्थं नामा यावज्जीवं बुद्धं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं धर्मं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं संघं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावज्जीवं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं मृषावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावज्जीवं सुरामेरयमद्यप्रमादस्थानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। साधु, साधु, साधु। भगवान बुद्ध, धर्म, संघया शरण वंसे स्वयम्भू भगवान, हारती माता, महाहंसी गुरु, सकल गुरुपिनित वन्दना यासे गुरुपिनित नमस्कार यासे थौंया झी बाखं बाकी मणिचूड राजायागु, गु मणिचूड राजा दुष्कर चर्या याना, अले सुनानं याये मफुगु चर्या यानाबियागु, चर्या धाःगु वसपोलं क्यनाच्वंच्वंगु धाःगु। अय् चर्या क्यनाः वसपोल आनन्द अरण्य वनय् च्वनाः ध्यान यानाच्वंच्वंगु। पद्मोत्तर राजकुमारं दुष्कर राजा हला दुर्पस धकाः धाइम्ह नाम जुयाच्वंम्ह व दुर्पस राजायात जिते यानाः वन। अले थुके पद्मोत्तर राजकुमारं आनन्दं शाक्यकेतु नगरय् राजा प्रजापिं सकसियां आनन्द जुयाच्वन। मणिचूड राजाया नं आनन्दं सुखं ध्यान याना बिज्यात। अले दुर्पस राजाया चुल, अन गुखः वं मखु कर्म याना वःगुलिं वइथाय् देशय् महामारी रोगत फैले जुयावल। मखु ज्या यात कि छन्हु कि छन्हु मजुइ ला, मखु ला? गथे झीसं दुने झीगु नुगलय् दुने झीसं क्लेश रागत मतसे वन धकाः धाःसा झीगु नुगलय् दुने सफा जुया वइ। क्लेश धाःगु फोहोर जुया वइ, मखु ला? अन दुने सफा जुया वल कि झीसं गुलि नं यानाच्वंगु ज्यात झीसं खनाच्वनीगु, मखु ला? झीके नं अय् बांमलाःगु विचारत मवइच्वनीगु, क्लेशत मवइच्वनीगु। अले झी सफा जुयाच्वनीगु। क्लेश जब वल कि ला, अले झीत व राग द्वेष बांमलाःगु विचार झीके वइ नि, मखु ला? अले व बांमलाःगु विचारं झीत नं नष्ट यानाच्वनीगु का, झीत नं स्यंकाच्वनीगु का। छाय्धाःसा झीगु ला हि क्वँय् गुलि नं हित दइच्वनी नि, व धर्मचित्त उत्पत्ति यायेगु हित जुयाच्वनी नि, धर्मया हि, मखु ला? अय् हि झीके उत्पादन जुयाच्वनी। अले व मखु विचारत वइगु अवस्थाय् व मखु विचारया गुखः उके हि झीके अन झीगु नं सञ्चालन जुयाच्वनी। अले उकिं यानाः छु जुइ ला, रोगत वइ का। हला। उकिं यानाः रोगत वइ। उकिं यानाः थः परिवारजनपिन्त का बा थन दशा लगाय् जुल। का बा झीत विचारत नि गयो गयो अय् विचार यात। गुलि गुलि उके अय् विचार याः वन। का द मखुति जुल का। का थ्वकें छु दशा लगाय् जुल का जितः। थन ज्या यात स्यन, उखे ज्या याःसां नं स्यन, उखे ज्या याःसां नं स्यन। गुलि गुलि झीसं अय् विचारत तयाः ज्या याना वन। अले झी ज्या नं यक्व स्यना वनाच्वनी। आः गन वंसा ठीक जुइ बा, आः गन क्यं वने माल ला, गन छु याये माल ला, आः क्यं वंसा थुखे क्यं वंसा नं, उखे ला क्यनाः ठीक मजू, उखे क्यनाः भचा ठीक जू थें च्वं, अन याःसा थें च्वं धकाः अय् विचारत वइ झीत। बल्ल थन वनाः छथाय् वनाः बांलाःगु विचार वइ व मनूत। अले व विचारं यानाः बांलाःगु व क्लेशत मदय् वनीगु विचार, मखु ला? उकिं यानाः बुलुं नं अन नुगलय् दुने नं उइके अय् मदय् वनीगु क्लेशत। आः जिं याःलिसे ज्या वल का, बुलुं बुलुं याःसा जी खः का धकाः नि बांलाःगु उपाय बीम्ह गुरुयाथाय् थ्यनीबलय् अले ज्या यायाः बिस्तारं सफल जुया वइ। न्ह्यागु ज्या याःसां बिस्तारं सफल जुया वइ, झीसं अय् म्वाःमदुगु विचारत याइ मखु। अकिं व विचार वइगु व राग द्वेष मोह याइगु नं व मखु विचारं यानाः। व मखु सुनां विचार यात व मनूयात पहिला न्हापालाक कइगु। मेपिन्त वं यायेगु ला गनं गनं, मखु ला? थःत निं विचार याइ। व झीसं व अहंकार पिकनाः तम्म हाली नि, मखु ला? का स्व धयासा कवासा छ नवन कवा धकाः झी ल्वाइ हालीगु ला। उकिं व हि प्रेसर धाइ का, मखु ला? प्रेसर थाहां वइ का। प्रेसर थाहां वइबलय् छु धाःसा शरीरय् पहिला इफेक्ट ला थःत निं याइ नि, मखु ला? अन अन छेनय् लाक पहिला प्रेसरं हाने याइ का। हला, प्रेसरं हाने यानाः चाःहिल च्वनी, व प्रेसर ला दी मखु नि, मखु ला? तं पिहां वइच्वनी, अन लिपा ला छेँ वनीबलय् ला व प्रेसर कम जुजुं वंसा जि हे जिल, मज्यूसा ला, मखु ला? अन झीके च्वंगु संगु पाः थें न्ह्याः, झीके नसा दु का। व नसा प्याः त चबुल कि छु धाःसा का। व मनुखं यानाः थ्व, वं यात थथे धकाः अन तने हालाच्वनेमाली, मखु ला? अय् नसा चिमिसं थें न्ह्याःगु चाहिँ नसा दु झीके। थुलि नसात दु, अले मिखाय् वइगु हि, मिखाय् हि वइ नि। अले सम्पूर्ण शरीर, सर्वाङ्ग शरीरय् हि सञ्चालन जुयाच्वनेमाःगु, हला। मुटु, पहिला थन मुटु दु का, आः थौं चाहिँ नि, थ्व सिधय्के धकाः च्वइगु, हला, थुके छकू त थ्व कना वन ला धकाः जिं बिचाः याना। थन झीके चाहिँ नि, 34। थ्व ला याकनं सिधय् जुइ धकाः जिं मग्यासें, मला, थुके दुहां मवंसें च्वनागु का। झीसं पहिला नइबलय् नइगु चिज झीत स्वार्र थन क्वहां वनी का। हला, नयेगु चिज झीसं म्हुतुं क्वहां वने धायेवं पहिला झीके तपु आन्द्राय् लाःवनी, मला। तपु आन्द्राय् अन झीके लानाः अन चर्र झीके अन च्वंगु छु धाइ ला, झी प्वाः, हला। तपु आन्द्राय् उके प्वाथय् लाइ। अले उके चाहिँ नि झीके अयो चाहिँ नि झीत छु धाइ त, आमाशय धाःगुके उके, अले झीसं पित्त वइ का। पित्त वल कि, त्वात्त वल कि, पित्त धाःगु अम्लीय चिज, व ख्वया वया, अले चाहिँ नि अन व दक्वं नाया वनी का। नाया वने धुनाः अले अन चाहिँ व नाया वंबलय् झोल क्वहां वनी का। क्वहां वने धुनाः छु जुइ धकाः धाःसा व झोल अन चाहिँ तुयु हि जुया वनी का, छानय् जुया, झीगु किडनी छानय् जुया तुयु हि जुया वइ। तुयु हि गु खः झीके दु, व तुयु हि वइ खला। तुयु हि स्वार्र चाःहिला वया अंपिलय् लाना, अंपिं नं चाहिँ नि झीगु सें वनी का। अंपिलं ह्याउँसे च्वना वइ का, हला। अले सें वइ का, सें नं थाहां वइ का। अले थाहां वया झीके दु चाहिँ नि, छु धाःसा, अन झीसं सासः ल्हानाच्वंगु फोक्सों स्वात्त थन साला अले चाहिँ नि म्हुतुइ, हला। म्हुतुइ दुहां वनी व अक्सिजन धाइ नि मला, व नापं मिलय् जुया, अले झीके म्हुतुइ दुहां वनी। व अक्सिजन नापं मिलय् जुया तिनि, थ्व ह्याउँसे च्वना अक्सिजन सफा वइ। अले बांमलाःगु कुति ला व किडनी धायेमाल मला, थौंकन्हय् किडनी झीसं मिर्गौ ला, उकिं छानय् जुइगु का। छानय् जुया छगू पिसाब जुया वनी। बांलाःगु जक चोखो जुया वनी। अले कः दक्व मल जुया पिहां वनी। अले व छानय् जुया अन वइगु अवस्थाय् नं व नं झीत छु जुइ धाःबलय् व म्हुतुइ थन दुने दुहां वनाच्वंगु मुकुं पम्प याइ नि छे मला। म्हुतुं पम्प याइ, झीसं डाक्टरतय्सं धाइ नि मला। थथे जु, अथे जु धकाः। पम्प याःसातं व ला सर्वाङ्ग शरीरय् व स्वार्र चाःहिला वनी। झी सासः ल्हानाच्वंगु व सासः नि, व मिलय् जुया। व सासः जब उके झीगु सासः गुलि चाःहिला वनाच्वंगु व अक्सिजन धाइ नि मला, व मिलय् जुयाच्वंगु उके लाना व वनाच्वंगु व कम जुजुं वनी का। सर्वाङ्ग शरीरय् वनीबलय् झीगु व सुकें घ्वाइ धाःबलय् व फसं घ्वाइ। झीगु अक्सिजन धाइ मला, झीसं सासः ल्हानाच्वंगु व सासलं घ्वाइ का। सासलं घ्वाना यंकी का। हला, झी थन तुति ताति ल्हाःलि दक्व सनाच्वंगु हे व सासलं याना। व लःयात घ्वानाच्वंगु हे व हे सासलं याना। मला फसं घ्वाइ का। अय् धाःगु फसं सर्र घ्वाना वइला अले लिपा व वाउँसे च्वना वइ। दक्वं अन उपति सर्वाङ्ग शरीरय् दक्वं चिजय् थ्व थथे जुयाच्वंगु, थन स्यानाच्वंगु, थन घाः जुयाच्वंगु, अय् थन न्ह्यपुइ। व झीत व सर्वाङ्ग शरीर सर्र वना अन न्ह्यपुइ। झीगु अखुन्हु धाइथें न्ह्यपुइ निगू दुहां वनाच्वंगु उकिं झीत क्यनाच्वनी। थन थथे जुयाच्वंगु दु, अन अथे जुयाच्वंगु दु, थन स्यानाच्वंगु दु, थन वाइँ वाइँ वइच्वंगु दु, अय् फुक्कं क्यनाच्वनी। व दक्वं हानं म्हुतुइ छकः नं हानं ल्याहां दुहां वनाच्वनी। निपु दुहां वनी, निपु पिहां वइ। निरन्तरता अथे जुयाच्वनी। अले हि दय्‌की, न्ह्यपु दय्‌की, झीसं खइ दय्‌की, अय् फुक्कं व थनं चाहिँ नि छ्यनं क्वहां वयाच्वनी झीसं शरीरय्। अले थनं चाहिँ नि झीके दइच्वंगु व गु खः, दाह्री दइच्वंगु, अय् दक्व छानय् जुयाच्वनी मला, फोहर कःत ति दक्व छानय् जुयाच्वंगु, सँ जुया जुया पिहां वइच्वनी। दकलय् अप्वः छ्यनय् यक्व तताहाकः जुल, गन हे जुल, गन चाहिँ नि सँ जुल, तिमिसं त मला, उल दक्व चाहिँ बांमलाःगु चःति जुया, चःति नं नवः चिसुवा वइच्वनी। आः अथे जुया सफा जुया व निरन्तर जुयाच्वनी का। तर उके छगू छु जुयाच्वनी धाःबलय् व क्लेशत उत्पन्न जुयाच्वंगु दु नि। राग द्वेषत मोहत क्लेश उत्पन्न जुयाच्वंगु, व ला मनं झीसं विचार यानाच्वंगु, व विचारया व फुक्कं उके मिसय् जुया चाःहिलाच्वनी। अले गन गन छु छु पन मला, झीत पनी नि, झीसं व हि, पाइप दु नि क्वय् बँय्, बँय् पाइपत वनाच्वनी, लः वनाच्वनी। अले व पाइप चाहिँ छु धाःबलय् पाइपत व खतं नयाः जाम जुयाच्वनी नि मला। पाइपत खतं नयाः जाम जू थें अन चाहिँ नि व दाःत वनाः झीत चाहिँ जाम जुइ मला। गन गन अक दाः जाम जुल कि अले व पचुकां छ्वाके थें जुइ का मला। पाइप झीसं ठ्याक्क याइ नि, ठ्याक्क याइबलय् व लः वनाच्वंगुलिं ठ्याक्क तीबलय् छु जुइ? चिकिचा प्वाः जुइ, चिकिचा प्वाः जुइसं गुलि वनी फोहर सँ? हि सर्र तसकं ब्वाँय् वनी मला। हि नं अथे पचुकां ती थें झीसं यक्व तीबलय् गय् हि वनी नि। झीके नं अथे व प्वाः चानाच्वंगु सर्र नसां हि वनाच्वंगु हि, झी व दाःदि अय् छुकिं लानाः झीत भतिचा जक गन थन शरीरय् गन व मिस्टेक जुल, यात जुल धाःसा व पचुकां कय्‌के थें जुइगु मला। स्वारर हि फोहर सँ क्वहां ला हि अले चाहिँ पियाः सुरु जुल का। मला, फोर्सं क्वहां वनी, फास्टं वनी, मला। अले थन दिमागय् अथे जूनि का, फास्टं। अय् जुयाच्वनीगु खः झीत। अले झीसं अय्‌ति गु खः क्लेश, राग, द्वेष, मोह, व गु मिसय् जुयाः वनाः झीत छ्यने, उकिं असर परे जुयागु। उकिं असर परे जुल कि बांलाइ मखु। बांमलाःगु विचार वय्‌के जिल ला? मखु ला? उकिं बांमलाःगु विचार तं वइ, अहंकार धाइ, मखु ला? अय् तं वइ, अहंकार, बांमलाःगु विचारत झी सदां क्व, मखु ला? झी चाहिँ भतिचा, झी चाहिँ शान्त स्वभावत शान्त जुयाः अप्वः यानाः शान्त जुयाच्वंपिंके तं मवइच्वनीगु कारण। वया चाहिँ शरीरय् स्यनी मखु, शरीर मस्यनाच्वनी का। व वय्‌कल कि उकिं यानाः तं वइम्हय्‌सिया यक्व तं वइम्हय्‌सिया शरीर व स्यनी। मणिचूड राजाया बाखनय् झी दुहां वनाच्वनागु हला। मणिचूड राजाया गु खः दुर्पस राजां गु मखुगु ज्या याःगुलिं दुर्पस राजायात अन दुर्पस राजायात पहिला उइत अन रोगं कयावल। अन उया देशय् मखु ला, मखु याःगु पापं यानाः उया देशय् सारा उया देशय् च्वंपिं सारा मनूतय्‌त नं अय् रोग, महामारी रोगत कयावल धाः। महामारी रोग जब अन देशय् कयावल, अन च्वंपिं दक्व ला धमाधम सिनावन, मखु ला। महामारी जुल धायेवं छु जुइ, दक्व स्यनी। झीथाय् देशय् नं छु ला कोरोना महामारी धकाः धयाः वल, मखु ला। सारा संसार, सम्पूर्ण संसारय् व महामारी रोगया गुलि मनू सित, मखु ला। महामारी धयागु अथे ग्यानापुसे च्वं नि। तर शान्त यायेत ला छुं न छुं उपाय यायेमाल। अय् उपाय यानाः लिपा जुल धायेवं मदयावनी। अय् उपाय यायेगु छु दु ले सा आमथाय् न्हापा धकाः व स्वयाच्वं। महामारी रोग शान्त यायेत मणिचूड राजायागु मणिमार धकाः धयागु व खँखय् आः थन वइ। आः एकचित्त यानाः न्यनेसं थुके दुहां। छन गथे मस्या गथे धालसा मिसा जुलम छपा नं थुके लात खला, छपा नं कायेमाल नि। थुके छपा नं थुके लात खला। जिं छपा नं अले लात। जुयाच्वन बेलस जि स्वामीया दर्शन गथे मदत, जि स्वामी जुइ गथे नं धालसा महाकरुणावन्त हनं लोक प्रशान्ति थथिंगु चक्रवर्तीया कलात जुयाः थथिंगु व्यानसाचयाक च्वनेमाल। हा दैव, थथिंगु अवस्था जिं सुनानं भय मोचन याना बीव भर परमेश्वर बिना कारण जितः थथिंगु सास्ती छाय् भो प्रभु मार जितः रक्षा याये माल धकं नाना माथं विलाप यानाच्वन। आः थुके अझ उके लानाच्वन। आः छु छु जुल धाःसा विश्वन्तर, मणिचूड राजा, गु मणिचूड राजा ध्यान यानाच्वंथाय् हानं छकः हला इन्द्रं छकः ला हानं छकः इन्द्रं स्वल। आः अझ ठीक जुयाच्वं ला मजू ला, अन च्वनाच्वंच्वन। मणिचूड राजा ध्यान यानाच्वंथाय् छकः चित्त थिर जुल ला कि मजुल ला स्वयेमाल धकाः धयाः गुम्ह मणिचूड राजाया चित्त स्वयेत पद्मावती रानी मारीचि ऋषित सेवा यानाच्वंच्वन। अले न्हिं न्हिं स्वां थ्वः जुयाच्वनीगु। न्हिं न्हिं स्वां थ्वः जुयाः अले मारीचि ऋषिथाय् अन गुगु कुटी बँ पुनाः उखुथुके सेवा यानाच्वनीगु। अले व स्वां थ्वनाच्वंगु अय् अवस्थाय् ठ्याक्क लाकाः छम्ह देवपुत्रयात का छ वनाः छकः स्वयेबा हुँ हला। व पद्मावती नं चित्त थिर जू मजू स्वः, पद्मावतीत ज्वनाः हला, सँ ज्वनाः सातु साला यंकाः मणिचूड राजाया न्ह्यःने तयाः मणिचूड राजां छु धाइ छकः स्व, उइ चित्त थिर जू कि मजू का स्व, अन थाय् लाक क्यनेमाः झीसं धकाः धयाः, अय् धायेवं हस् धकाः धयाः क्वहां वयाः देवपुत्र हला, ब्याधाया उपति रूप धारण याः। स्वये ग्यानापुसे च्वं, ब्याधा धाइपिं गय् च्वं धाःसा ग्यानापुसे च्वं नि मखु ला, मिखा तयाः वकनाः तुति हाकुसे च्वंम्ह ल्हातय् सँ फं फं तयाः व मणिचूड राजायात क्यनेया लागि मणिचूड राजा वयाच्वंच्वंम्ह मणिचूड राजायात गु खः व चित्त थिर यायेत स्वयाच्वंम्ह मारीचि ऋषित सेवा यानाच्वंम्ह पद्मावतीत सँ ज्वनाः साला यंकाः मणिचूड राजाया न्ह्यःने तयाः सास्ती याये धकाः साला यंकाच्वं। पद्मा रानी धयाच्वंगु, जि स्वामी गथिंम्ह धाःसा महाकरुणा जुयाच्वंच्वंम्ह, मखु ला, लोक प्रशान्ति, लोकय् दक्वसित रक्षा यानाच्वंम्ह, लोकय् दक्वसितं क्षमा बियाच्वंच्वंम्ह, मखु ला, क्षान्ति पारमिता पूर्ण याः वनी थुके, मखु ला, प्रज्ञा पारमिता व चाहिँ नि दान पारमिता नं क्षान्ति पारमिता सह यानाः क्षमा बिउ। उकिं प्रशान्ति, लोक प्रशान्तिम्ह थ्व चक्रवर्तीया कलाः जुयाच्वंम्ह जि पद्मावती नं धयाच्वं। पद्मावती नं धयाच्वं, अय्‌म्ह चक्रवर्तीया कलाः जुयाच्वनाम्ह थ्वयाम्हय्‌सित थौं थ्व बिहारं सास्ती यानाः जितः थन यानाच्वन। आः द रक्षा याइम्ह सु ले सा, थ्वयाथाय् द रक्षा सुनां याइ ले सा, द रक्षा याये माल धकाः विलाप यानाच्वन। थ्व बेलस हिमालय पर्वतसं तपस्या याना बिज्याकम्ह मणिचूड राजानं जुलसां पद्मावतीनं थःगु नाम कयाव विलाप याकगु शब्द तायाव ग्वःम्ह करुणामय जुयाच्वनाम्ह मणिचूड राजानं जुलासा विलाप याःगु स्वर न्यने मात्रं थःम्हं मनसं भालपु, थ्व विलाप याकम्ह जा मेगु मखु, पद्मावती जुइमाल। थ्व जुलं इन्द्रया छलजालं जुइमाल धकं भालपाव हताहतसनं जोगनं दिनाव स्वल वन। छाय्‌नं धालसा जि जुलं थःगु शरीरं मेगु उद्धार याये धकं च्वनाम्ह। आव थनिया दिनसं थ्व अतिनं विलाप यानाच्वंम्हया जीवया कष्ट मोचन याना बी धकं भालपाव थ्व मणिचूड राजानं जुलसां तःगु शब्द यानाः हत्काव छ्वल। रे रे कान्ते, छ ग्याये मते, छन्त क्षमा याइम्ह, रक्षा याइम्ह जि वये धुन धकं भरोसा बियाव धाल भो। थ्व बेलस व्याधाया भयनं जीवया संकष्ट जुयाच्वनाम्ह पद्मावतीया मनसं अधिकनं आशा बढे जुयाव थः स्वामी मणिचूड राजाया स्वर जक ताया मात्रं मसं लखं लुन थें शीतल जुयाव मनसं भालपु, ओहो आश्चर्य, स्व स्व, थनिया दिनसं दुःखनं व्याप्तमान जुयाच्वनाम्ह पनि खनाव देवलोकपनिसेनं करुणा तयाव दुःख मोचन याके थें जितः अतिनं दुःख जुयाच्वन बेलस जि स्वामीनं करुणा तयाव आज्ञा दय्‌का हल धकं भालपाव केवल दुःखनं जुयाच्वन मिखा ख्वबिन तयाव गंगल स्वर यानाव हि लंकाव हालात हा ज्वलपाव थः स्वामीया न्ह्यःने वनाव बिन्ति यात। ब्याधां सास्ती यानाः पद्मावती रानीयात आः थ्वं छु धाइ थें, थ्वं छु याइ छकः स्वये माल धकाः ब्याधां पद्मावती रानी हिमालय पर्वतय् गु व स्वां थ्वः जुयाच्वंच्वंम्ह ला मारीचि ऋषित सेवा यानाः मारीचि ऋषिथाय् गुक पुजा भाव यायेत माःगु स्वां काः वने धकाः वनाच्वंम्हय्‌सित ब्याधां साला यंकाः मणिचूड राजाया न्ह्यःने तयाः सास्ती याः। ओहो, थ्व तसकं विलाप यानाः हालाच्वंच्वन। पद्मावती रानी तसकं हालाः विलाप यानाच्वन। मला, अय्‌म्ह आः वइत रक्षा ला मयासें मयाः, सारासित जिं रक्षा यानाच्वनाच्वना। मला, आपत जुयाः थ्व संकष्ट जुयाच्वंगु अवस्थाय् वइत जिं रक्षा ला मयासें मयल। व नं पद्मावती रानी खः, वइत रक्षा याये माल का, थ्व मिसायात जिं रक्षा मयासें मयल का धया। हे कान्ते, हे मिसा, हे पद्मावती, जि वल वल, छं धन्दा कायेम्ह, थ्व फुक्कं थ्व इन्द्रया छलजाल, आः व दक्व स्यू का, हला? मणिचूड राजां स्यू। जि वये धुन, वये धुन, छन्त रक्षा याइम्ह जि वये धुन, छं छुं नं धन्दा कायेम्ह, जि वल वल धकाः धयाः जोगं हे दिना वना, अन वनाः धाः वनाच्वं। सु थ्व याः वःम्ह, हँ? धकाः धयाः विलाप यानाच्वंथाय् वनाः धाः वन। अले व गुम्ह पद्मावती रानीया ला शीतल लखं हाया थें जुल। वइत ला सास्ती यात, आः मिसायात अय् ज्वनाः ज्वं वयासेंलि आः गुलि ग्यानाच्वन जुइ अन जंगलय्, मखु ला? अले अय्‌बलय् वइत शीतल लखं हाया थें जुल। मि च्यानाच्वन व ग्यानाच्वन थथे मानं ग्यानाच्वंम्हय्‌सित जि वये धुन, वये धुन, छं ग्याये म्वाल, ग्याये म्वाल धकाः धाल। व ला ताःन च्वंगु मि च्यानाच्वंथाय् मि गु खः, अय्‌थाय् वइत मि थी थें जुयाच्वन नि। अय् जूगुलिं यानाः वइत शीतल लखं हाया थें जुयाः वया मन स्वकः थाल। हानं साहस बढे जुयावल, मग्याना वल व, मला, ग्यानाच्वंम्ह मिसा मग्याना वल। मग्याना वयाः एकदम मिखां ख्वबि स्वः स्वः वय्‌कल, व ब्वाँय् ब्वाँय् वन। ब्वाँय् वनाः ल्हाः लिपा बिन्ति यानाः मणिचूड राजाया न्ह्यःने वनाः बिन्ति यात। वं धायाच्वन मणिचूड राजायात, भो प्रभु महाराज, छलपोलया दासी जुयाच्वनाम्ह जि रक्षा यासे बिज्याये माल। भो स्वामी, छलपोलया मनोरथ पूर्ण यायेगुलिं नं सेवा यानाच्वनाम्ह जि खः। आः व जितः थथिंगु भयनं व्याप्तमान जुयाच्वनागु अवस्थानं छलपोलसेनं गथे स्वया बिज्याना, परन्तु छलपोलसेनं जिगु ल्हातं ज्वनाव तुकानं कन्यादान, ज्वनाव कन्यादान याक बेलस छलपोलसेनं गथे प्रतिज्ञा यानागु जुल। जि जुलं पद्मावती बिनां थ्व प्राण घौछि नापं च्वनी मखु धकं आज्ञा दय्‌कूगु ज्या गथे ल्वःमंका बिज्याना। भो स्वामी, थ्वतेया कांचं थथिंगु वनान्तरसं बिज्याये म्वाल। झीझीसं राज्य लिहां वनाव न्हापाया थें नं राज्य भोग यानाव जितः उद्धार यासे बिज्याहुने। भो स्वामी चक्रचूडामणि, छलपोलया स्त्री जुयाव च्वनाम्ह थथिंम्ह व्याधानं सास्ती याकाव च्वनेमाल धकं नाना माथं विलाप यानाव बिन्ति यात। थ्व बेलस मणिचूड राजानं जुलसां पद्मावती रानीनं विलाप याकू खनाव अति करुणा चायाव व्याधायात सःताव आज्ञा दय्‌कल, हे भद्रे, हे व्याधा रूप छलिया पुरुष, छं सुनानं छ्वया हल, बिना कारणसं छन्त श्रापनं क्यनीगु छं गथे मसिया? गथे धालसा थ्व मिसा जुलं मारीचि ऋषिया दासी जुयाच्वनाम्ह। थथे थ्वम्ह ऋषिनं, मारीचि ऋषिनं सीन तुं छन्त श्राप बीव। थ्व बेलस छं बिना कारणसं दुःख भोग याये माली व मखु ला? छं गथे मसियाः जिं नं थथे धयावल धकं देवराजयात लिसल कना ब्यु धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव थ्वम्ह ब्याधाया मनसं अति आश्चर्य चायाव धन्य धन्य थ्व मणिचूड राजा धकं धयाः नाम कयाव थ्वम्ह ब्याधा श्रापया भय नं ग्यानाव थव जीवया रक्षाया कारणसं पद्मावती त्वःताव हताहतासं बिस्युं वनाव देवराजया थासं थ्यंकल वनाव अनया विस्तार सकतां कनाव थ्वया वार्ता न्यनाव देवराजं थःथे थःमनं पश्चाताप चायाव च्वन। पद्मावती रानीनं जितः थथे सास्ती जुइक तइतःगु, छपिसं थथे याये त्यः ला? आः हिमालयय् च्वनाः छपिसं धाःथें व मारीचि ऋषियागु गु खः, जिं सेवा यानाच्वनागु। छपिसं गथे जितः आज्ञा जूगु खः, अथे वनाः जिं सेवा यानाच्वनागु नि। अय् अवस्था थौं थौं जितः थथे अवस्था वय्‌काः च्वनाच्वने ज्यू ला? छपिं चक्रवर्ती महाराज जाय्‌काः व नं हानं छपिं थन च्वनाः हिमालय पर्वतय् च्वनाः तपस्या यानाच्वना। आः थन च्वनाः नं मजिल नु, शाक्य केतु नगरय् वनाः झी निम्हं वनाः हानं व देशय् राज्य चले यानाः आनन्द सुखं च्वनेमाल नु, राज्य शासन चले यानाः। थन च्वनाच्वनाः मजिल, उत स्वइच्वंगु ला, चित्त स्वइच्वंगु, मणिचूड राजाया चित्त स्वइच्वंगु। मणिचूड राजां धन्दा काये म्वाः, छन्त रक्षा याये ला जिं रक्षा याये याये नि, छन्त जिं गु खः रक्षा याये माःगु याये नि, हला। धयाः व गुम्ह ब्याधा उइत सास्ती यायेत वःम्ह हे भद्र, हे किजापिं धाःगु का ला। हे ब्याधा, छं पद्मावतीत थथे सास्ती यायेत छं विचार भचा नं याये म्वाः ला? हला, मारीचि ऋषि, व नं तःधंम्ह ऋषि। व ऋषि तसकं हे गु खः, ऋद्धि सिद्धि अय् वरदान बियाच्वंम्ह। व ऋषिं छकः छन्त सिल धकाः धाःसा छन्त श्राप मबी ला? हला, उयु श्राप ला तुरुन्त आया आया थथें क्यनी व ऋषि उयु। हला, तुरुन्तम हे। अय् श्राप तसकं हे ग्यानापु उयु श्राप। ऋषि धाइपिं तसकं हे गय् धकाः धाःसा तंवलां तुरुन्त हे श्राप बी। मला, का छतुं हे लः ल्हातय् तयाः कंगुल दनाः वनाः कं छन्त धकाः यानाः मला श्राप बी। अय् समाधिके तप बल दयाच्वनी ऋषितय्‌के। अकिं व ब्याधायात धयाच्वंगु, छ मग्याः ला छन्त श्राप बी वं। श्राप बिल धायेवं छ श्रापया भय मग्याः ला छ? छं छु बिचाः यानाच्वनागु छ? उयु सेवा यानाच्वंम्ह थ्व मिसायात अय् याये ज्यू ला छं? का त्वःता ब्यु धायेवं ला। छन्त सुनां छ्वयल? जिं स्यू नि छन्त। का छन्त छ्वयाम्ह थ्व धकाः जिं स्यू नि। का हुँ, देवराजयात धयाब्यु हुँ धकाः धायेवं ला। ओहो, थ्व गय् स्यूम्ह मणिचूड राजा नं। मणिचूड राजा नं ऋषिया भेष कयाच्वंच्वंम्ह, ऋषि भाव यानाच्वंच्वंम्ह मला। अय्‌जुयाः वं अय् धयाब्यु धायेवं तुं व ब्याधा ग्यानाः पद्मावतीत नमस्कार यानाः मला। मणिचूड राजायात नमस्कार यानाः ग्यानाः बिस्युं वन व। बिस्युं वनाः च्वय् हानं थाहां वनाः अमरावती वनाः देवराज इन्द्रयात अनया खँ, वृत्तान्त खँ गुलि तक थ्व मणिचूड राजा नं तसकं हे च्वय् लाये धुंकूम्ह, अय् ध्यान मला ऋषि जुयाः अय् आनन्द च्वने धुंकूम्ह, अनया खँया वृत्तान्त फुक्क खँ कंसेंलि ला व देवराज इन्द्र पश्चाताप चाल। म्वाःसां म्वाःसां जिं हानं छकः द्वरे यानाः स्वये, चित्त अझ थिर जुन ला मजुन ला धकाः हानं छकः द्वरे यानाः स्वये। म्वाःसां म्वाःसां जिं याना। का दथुं राजा श्राप बिल धाःसा जितः नाप मकः ला, बर्बाद मजू जि धकाः धयाः अय् पश्चाताप चाल धाः इन्द्र। आः जिं याये मखुत थ्व ज्या, याये मखुत धकाः धयाः अय् पश्चाताप चाल धाः इन्द्र। थन लिपा पद्मावती रानीया जुलसां नं ब्याधाया भय नं मोचन जुयाव थव स्वामीया चरण कमलसं भ्वपुयाव पृथ्वीसं गोल गोल तुलाव च्वन। थ्वबेलस मणिचूड राजानं पद्मावतीयात भलसा बियाव आज्ञा दय्‌कल, हे पद्मावती, छं छाय् आमथिनाक विलाप यानाच्वना? आव छु याये, थ्व संसारसं जन्म जुयाच्वनापनि सकस्यां नं सकलें नं उथे मतिना जुयाच्वंसां नं प्रिय जुलसां नं अप्रिय जुलसां नं छन्हुया छन्हु दिनसं त्वःता वने मानि। हे पद्मावती, थ्व संसार बासना यानाव च्वनागुपनि जीवा जन्तु आदि मनुष्यगणपनि दक्वं नं जन्मकाल वने माल। हानं ज्याथ जुइ माल, हानं व्याधि नं कय्‌का वये माल, हानं नाना प्रकारया दुःख सिये माल, हानं शोक सन्ताप नं स्वये माल। थथिंगु सत्त्व प्राणीया संसारसं स्वयाव थथिंगु ऐश्वर्य त्वःताव वने माल। भो पद्मावती, छं त्वःताव सत्त्व प्राणीया उपरं धयागु निमित्तं तपोवनसं बास यानाच्वना धकं आज्ञा दय्‌कल। थथे पद्मावती मणिचूड खनाः निम्ह थिथि खनाच्वनाबेलस कामधातु भुवनया ईश्वर दुःखी नाम मार छम्ह थ्व मणिचूड राजाया दुफिए धकं थःमनं अंखे लुयाव जुयाव थ्व मणिचूड राजाया थासय् वनाव, हे मणिचूड, थथे नं थथिंगु बांलाःगु रूपनं संयुक्त जुयाच्वनाम्ह पद्मावतीयात थथे दुःख कष्ट बियाव च्वनागु छलपोलसेनं छु स्वया बिज्याना थ्व पद्मावती उग्रसं क्षमासनय् तयाव दुःख मोचन याये निमित्तं छलपोलं थथिनं थथिनं वनसं छाय् बिज्याना थ्व पद्मावती नापं च्वनाव शाक्यकेतु नगरं बिज्यानाव न्हापाया थें राज्य भोग यानाव पद्मावती नापं सुख क्रीडा यानाव महा आनन्दनं बिज्याहुने भो मणिचूड। थ्वतेनं थः कालं छलपोलयात तत्कालं स्वर्गवास लाये दइ धकं धाःगु न्यनाव थ्व मणिचूडयात मनसं भालपल। गुम्ह पद्मावती रानी ला विलाप यानाच्वन, आः थन च्वनाच्वने मखुत, नु बिज्याहुँ नु, शाक्यकेतु नगरय् वनेमाल नु, वनेमाल, शाक्यकेतु नगरय् वनेमाल नु नु धकाः हालाच्वनाच्वन। अले अय् मौका छ्वपय् दा हला। व इन्द्र ला पश्चाताप चाये धुंकल। थुके पद्मावती मणिचूड राजा निम्हय्सिया हालाच्वनाच्वंगु। मणिचूड राजायात पद्मावतीं नं धाइच्वंगु, नु थन च्वने मखुत नु, ब्वनायंकी धकाः हालाच्वंगु। अय् हे मौका छ्वपय् यात। कामदेव धकाः धाइम्ह व देव हला। अय्म्ह कामदेव छम्ह वयाः थुइत थ्व हे मौका खः हला। आः उइत छ्वके माल, छाय्धाःसा अय् धर्मकर्म याकतय् मज्यू नि मनूतय्त हला। यक्व धर्मकर्म यानाः, ध्यान यानाः, ऋषि यानाः, भाव यानाः तय्तय् मज्यू। आः जिं थ्व हे मौकाय् जिं काम स्नेह तय्का बी माल जिं धकाः धयाः धाः वइच्वंगु। हे मणिचूड राजा, थ्व रूप जौवन दयाच्वंच्वंम्ह, रूप दया जौवन दयाच्वंच्वंम्ह पद्मावतीत त्वःताः थन च्वनाः वनखण्डय् च्वनाः ऋषिया भाव यानाच्वनाः नं छु यानाच्वनेगु छ? बिज्याहुँ छःपिं, बिज्याहुँ धकाः धाः वइच्वन। पद्मावतीं नं बिन्ति यानाच्वन। पद्मावतीत नं व गुखः मणिचूड राजां धाइच्वं, स्व, झी जन्म जुइ धुंधुंगु हे झीत दुःख जुइगु खः। जन्म जुइ धुनाः हे नयेत्वनेगु दुःख जुइ। पहिला सुरुं जन्म जुइ धुंसां हे नयेत्वने दुःख मला। अले नये माल, दुःख जुल, वाँय् वाँय् ख्वल, का का धकाः दुरु त्वंकल। अले तःधिकः जुल, अले व माल, थ्व माल, बिस्तारं दुःख धमाधम बढे जुया वइच्वनी। न्ह्याक्व धन सम्पत्ति दःसां छन्हु कि छन्हु त्वःता वनेमानि। प्रिय जूसां अप्रिय जूसां छन्हु कलाः भाःत न्ह्याथें जूसां छन्हु कि छन्हु ला सिनावने माल। अले सिनावने धकाः धाःगु हे व नं तःधंगु दुःख खः। मसिना मवंसे मगाः, काय् म्ह्याय् कलाः भाःत मां अबु दाजुकिजा थथे दक्व हे त्वःता वनेमाःगु। छन्हु कि छन्हु ला त्वःता मवंसे मगाः, थ्व नं तःधंगु हे दुःख खः। थ्व दुःखय् भ्रमणय् जुयाच्वंच्वंगु झीपिं। कोटि धन सम्पत्ति दःसां मज्यू। मुख्य माःगु ला झीसं गुखः चित्तयात शुद्ध यानाः, भाव यानाः झीसं थ्व हे धर्म ज्ञानयात ज्वना वनेगु खः। झीसं याःगु थ्व कर्मयात झीसं ज्वना वनेमाः। मेगु छुं नं मरु थन संसारय्, थ्व खालि झीत क्यना जक तःगु, छलय् जक यानातःगु खः धकाः। थ्व छलजाल जक यानातःगु खः धकाः। झीपिं मनूत स्वयेबलय् झीत गय् जुयाच्वंच्वं धकाः झीसं पहिला झीत छु जुयाच्वं धकाः बिस्तारं सी दइ वइ धाःबलय् पहिला सुरुइ पाकेट मारं दुःख बी वइ वं झीत। होला? पहिला सुरुइ पाकेट मारं दुःख बी वइ। गय् पाकेट मारं गय् दुःख बी धाःबलय् झीत ल्वःमनीगु, ल्वःमनीगु धाःगु पाकेट मारं दुःख बी धाःगु। होला? का थन तइत्यु व सामान गन तल थें थ्व सामान तइत्यु व अन गन तइत्यु व अय् दुःख बी सुनां ले पाकेट मारं। झीगु बुद्धि द, मला, पाकेट मारं यंकी। अले लिपा, अनं लिपा छु यात, डाकां दुःख बी वइ झीत। मला, डाकातय्सं दुःख बी वइ। गनं दुःख बी धाःबलय् पञ्च इन्द्रियया ध्वाकां दुहां वया। व दुहां वइ धकाः झी बडो होश यानाच्वनेमाः। व झीगु बुद्धित हरण याना यंके धुनाः, झीगु व बुद्धित हरण याना धुनाः व डाका दुहां वइ। अले डाका दुहां वया, डाकातय्सं छु याइ? लुटे याइ, मला, धन सम्पत्ति लुटे याइ। धन सम्पत्ति जक लुटे याइ ला इमिसं, मला, दानं दाइ, हन, आया, आया धाय्क दानं दाइ, हला, ज्यूसा ला स्याना यंकी इमिसं, डाकातय्सं। अले रोगत दुहां वइ। हला, रोगत दुहां वल कि छु जुइ झीत? न्ह्याथेंयागु रोग दुहां वंसां झीगु धिबा मफु ला? मला, का क्यं धाल गुलि धिबा ला का धमाधम गुलि 10,000, 20,000, 50,000, 10,000, ततःधंम्ह डाक्टर वः धाःसा तःधंपिं डाक्टर वल तःधंगु धिबा लुटे यानाइ। मला, अले व रोगं छु याइ? आया, आया धाय्क दाइ। दाइ मखु ला झीत? आया, थन स्यात, थन स्यात। मला, क्वँय् स्यात, तुति स्यात, छ्यं स्यात, ल्हाः स्यात। अले व दाल कि वं धिबा नं लुटे यात, मला, वं दानं दाल। झीत अथे याः वइ। अले झीत होश तयाः थज्याःगु अवस्थाय् झीसं होश तयाः च्वनाच्वनेमाल। झीगु थ्व दक्व पञ्चरत्नय् याः वइच्वनीगु थ्व धकाः धाः। धमाधम झीसं थथे त्वःता वनाच्वनेमालीगु ला। मला धन सम्पत्ति, कोटि धन सम्पत्ति दयाच्वंगु। कन्हय् कंस जुल धाःसा व धन सम्पत्ति ज्या नं वइ मखु। मला धन सम्पत्ति नं त्वःता वनी। याःगु कर्म जक ज्वना वनी झीसं। मला न्ह्याथे कलाः भाःत, न्ह्याक्व मित्र, इष्टमित्र धकाः धाः झीसं गुलि नं माया दया यानाच्वंपिं इमित झन गुलि माया यात उलि दुःख जुइ झीत। गुलि गुलि माया यात, जितः तसकं यःम्ह थ्व माया याःम्ह धकाः वं त्वःतल कि ला झी वइ नाप बाय् माल कि ला गुलि दुःख जुल। हला। अकिं माया दया धाःगु नं तसकं दुःख। माया, मोह, क्रोध, लोभ धकाः झीसं दुःख धाइच्वं। अय् जक त्वःते माः धाः। त्वःते धाःगु, माया दया, माया तसकं यानाच्वंम्हस्यां, हला, प्रिय न्ह्याक्व हे जूसां, अप्रिय जूसां छन्हु त्वःताः थ्व हे खँ मणिचूड राजां पद्मावतीत धयाच्वन। ए प्रिय जूसां अप्रिय जूसां छन्हु त्वःता वनेमानि, कोटि धन सम्पत्ति दःसां छुं दइ मखु थन। झीसं छन्हु छन्हु थथे बाय् मालीगु खः, छं बिचाः या। हला, थौं झीसं गु यानाच्वनागु थ्व कर्म यानाच्वनागु थ्व झीसं, हला, झीसं कर्म यानाच्वनागु बांलाःगु पुण्य यानाच्वनागु झीसं थज्याःगु ज्या यानाच्वनागु पुण्यया ज्या। गु छं वनाः सेवा यानाच्वनाच्वंगु, जि थन च्वनाः ज्या यानाच्वनागु। अकिं झी थन च्वनाः वने धकाः धकाः थज्याःगु बिचाः याये मते धाःथाय् कामदेवं कामय् दुफिनाः इमित छ्वये धकाः स्वयाच्वं। बिज्याहुँ छपिं शाक्य केतु नगरय् वनाः पद्मावती नाप सुखं क्रीडा विलास यानाः महा आनन्दं च्वँ, थन च्वनाः ऋषि भावं च्वने मते धकाः धायाच्वं। अले मणिचूड राजां व हानं गुखः कामदेव गुखः धाःवःम्ह वइत धयाच्वन। ओ सरा, आश्चर्य, थ्व सु खः व, ग्वम्ह खः व, जितः हेला यायेत वल, थ्व भूत ला मनुष्य ला धकं। थ्व जा जितः छलया याये निमित्तं थुका वल, जि थथिंनगु तपस्या व्रत नं विघ्न यायेत वल धकं। सियाव थथिंनम्ह जितः मोह याये इच्छा याना वल। वल जुइमाल धकं धयाव छन गथे मसिया बोधिसत्वया धयामनं सत्व प्राणी उपरसं संसारसं उद्धार याये कारणसं कोटि कोटि पुराण संकल्प यानाव कर्म याइव थथिंनम्ह छन जितः मोह याये इच्छा याना वल। हे मार, छन जितः मोह या दुफिसं दुफे फइ मखु। थ्व देवलसं देवलोक दैत्यलोक छन छप्पँ जुया वलसानं मोहसं दुफिये फइ मखु धकं धायातुं फिये फइ मखु मखा धकं अननं अन्तर्ध्यान जुया बिस्युं वइत मणिचूड राजाइत कामय् दुफिनाः उइत छ्वये धकाः व धाःवःम्हय्सित मणिचूड राजां म्हसीगु, छ सु छ, द कामय् दुफित स्वःम्ह भूत ला प्रेत ला, छं गुलि नं छं त दुफित वल, देवता ला, देवतापिं सकलें साथ कयाः जितः कामय् दुफि धकाः वःसां नं छं द दुफिये फइ मखु। जि बोधिसत्वयागु जि धारण याना च्वनाच्वना, जि प्रणिधान याना जि थथे च्वनाच्वना, तपस्या व्रत च्वनाच्वना अवस्थाय् छं थथे धाःवल। छं जितः काम धातुके दुफी फइ मखु। छं कामय् जितः दुफी फइ मखु, थथे मोह जितः याये फइ मखु। छ सु छ धकाः धाःवः। अले अनं ग्यानाः व मोह याःवःम्ह अन्तर्ध्यान जुयाः बिस्युं। थनंलि मणिचूड राजां जुलसां दुःखी नाम मार बिस्युं वंगु स्वयाव हनं थ्वत पद्मावतीयात आज्ञा दय्कल, हे पद्मावती धकं दं दं छाय्नं छ शोक कयाव च्वना, ताःकालं घ्वानाव च्वना, छन्हुया दिनसं बिजोग जुइ मानि। थ्व संसारसं मनुष्य जन्म जुयाच्वनागु क्षण मात्रं थुका ताःकाल म्वाये दइ मखु। थ्व जि पुत्र, थ्व जि कलात, थ्व जीव, थ्व मांम्ह, थ्व इष्टमित्र पासाभाइ, थ्वते इत्यादि त्वःताव छन्हु दिनसं वनेमाल। थ्वते नं हे पद्मावती, छन बिजोग जुल धकं छन शोक कयाव दुःख काये मते। थ्व मारीचि ऋषीश्वरया थास वनाव वसपोलया सेवा यानाच्वन हुनि, वसपोलसेनं छन्त उद्धार याइ थुका धकं बोध बियाव थ्व पद्मावतीयात धाल। थ्वते स्वामीया भाखा न्यनाव थ्व पद्मावतीनं जुलसां थव स्वामीया चरणकमलसं भ्वपुयाव मिखानं ख्वबि तयाव बारम्बार झासुकाल तयाव स्वामीयात ख्वाल स्वयाव बिन्ति यात, हे प्रभु महाराज, छलपोल जुलसां सत्व प्राणीया उपरसं करुणा तया बिज्याकम्ह थथिंनम्ह छलपोलसेनं जितः थथिंनगु वेदना कष्ट जुयागु स्वयानं जि उपरसनं गथे करुणा तयाव बिल। भो प्रभु महाराज, जि अभागिनी धयाम्ह जि खः व। हा दैव, हा दैव, गथिंनगु सास्ती याये। अकन भो नाथ, छलपोलया जीव बिजोग जुइ निमित्तिनं जा थ्व प्राण अग्निसं दुबानाव त्वःते मास वल, हला, त्वःतेगु इच्छा जुल धकं धायाव बारम्बार लिस्वयाव अत्यन्त दुःख कायाव महा कष्ट नयाव मारीचि ऋषीश्वरया थास थ्यंकल वनाव स्वर खाखा तुकाव थव स्वामीयागु वृत्तान्त खँ थ्व मारीचि ऋषियात आज्ञा दय्‌कल। थ्वते पद्मावतीया भाखा न्यनाव मारीचि ऋषि स्वर्णं जुलसां आज्ञा दय्‌कल, भो पद्मावती, छं खनाव जि अतिनं करुणा चाये धुन। आव छन्त बेला बिया छ्वये, थ्व छ राज्यसं वनाव पुत्र पद्मोत्तर नापं च्वन हुनि धकं धायाव थव पद्मावती जुलसानं अनं आकाशनं ब्वसे छ्वया वयाव थ्व साक्यकेतु नगरसं छ्वयाव हल। पद्मावती रानी तसकं दुःख ताय्‌कल धकाः हाल। आः पद्मावती रानीत व धयाच्वन, मणिचूड राजां स्व, आः छं छु याये वा थन? मला, कलाः भाःत मचा खाचा न्ह्याक्व हे जूसां नं छं ला बाया वनेमानि। आः थ्व बाया मालि च्वनेमाल धकाः ला छ दुःख कयाः ला च्वने म्वाःनि। छ वनाः छन्त उद्धार याइ मला, मारीचि ऋषि खः नि। व मारीचि ऋषिथाय् छं सेवा यायेत हुँ धकाः छन्त च्वयातसें ला छ वनाः सेवा याः हुँ। झी बाये माल धकाः च्वनाः नं मखु, छं ला सिना वनेमानि, उथें समय जुया वइतिनि। छं अज्याःगु बिचार यानाच्वने म्वाः हुँ। छ उइथाय् वनाः सेवा याः हुँ, वं छन्त उद्धार याइ का हुँ, छन्त उद्धार वं याइ हुँ। छंगु दुःख मोचन वं याइ, जिं याये मखु छन्त दुःख मोचन। वं याइ हुँ, हुँ धकाः ला व ला थुलि नुगः मछिंकल। हे प्रभु, मणिचूड राजा, थौं जितः थ्व दुःख जुयाच्वंबलय् छपिसं उद्धार याइ धकाः जि थन गुलि हालाच्वना, जितः अय् धाल। स्व धकाः नुगः मछिंकल। तसकं हे ख्वये मास्ति वल वया। वाँय् वाँय् ख्वल। आः अले वन व। अला हुँ धकाः छ्वसें ला वने माल। मारीचि ऋषिथाय् व स्वां दक्व थ्वः वयाच्वंच्वंम्ह। अले व स्वां थ्वयाः उखे मारीचि ऋषिथाय् वनाः वाँय् वाँय् ख्वयाः वं व थःगु दुःख वेदना फुक्कं कन। मणिचूड राजाया नं अन तयाच्वंच्वंगु मणिचूड राजा हुँ धकाः छ्वयाः फुक्कं खँ कन। अले अथे खँ कंसेंलि व मारीचि ऋषिं नं दया माया वन वया। हला, उइत सेवा याः वन, व सेवा यानाः व खुसी जुल। अय् दुःख जूसां नं वं सेवा याः व मत्वःतू। आः छितः थथे दुःख याकाः तइतये मयल, छं धन्दा काये म्वाल, म्वाल, म्वाल। छ हुँ, छन्त आः जिं छन्त काय् नाप ह्वनाः आनन्द सुखं छ च्वँ। जिं छन्त मखा छ्वयाबी, छं धन्दा काये म्वाल, काउँ काउँ छ ख्वयाच्वने म्वाल। छं यक्व दुःख कष्ट नयेगु ला खः। आः छं थथे दुःख शोक नं यानाच्वने म्वाल धकाः धयाः उइत आकाश मार्गं ब्वय्‌काः, पद्मावती रानीत आकाश मार्गं ब्वय्‌काः छ्वयाः शाक्यकेतु नगरय् व राजकुलय् दुने पद्मावती रानी पद्मोत्तर राजकुमारयाथाय् काय्‌याथाय् छ्वयल धाः। काय्‌याथाय् छ्वया का, काय्‌याथाय् छ्वये थेंसेंलि दरबारय् थेंसेंलि ला आः वइ ला सकलें अन परिवार दु, काय् दु, सारा अन प्रजापिं दु, मखु ला, अन सुखं छ च्वँ धकाः धयाः अन छ्वया। थनं थ्व पद्मावती नं थःगु देश थ्यंकाः थःगु पुत्र पद्मोत्तर प्रमुखं अन्तःपुरया परिवारजन नापं नं महा आनन्दं ऐश्वर्य भोग यानाः च्वन। थथिंनगु अवसरसं अयोध्या नगरया दुर्पस राजाया राज्यसं महामारी रोग जुयाः असंख्य असंख्य लोकपनि मृत्यु जुयावन। थ्व बेलसया याना यानागु उपकारं मजियाव थ्व मणिचूड राजाया शिरोमणि सिलाव हइ धकं थ्व मणि फ्वनेवया कारणसं न्याम्ह ब्राह्मणपनिसं थ्व मणिचूडयाके दूत छ्वयाव थनंलि थ्व दूत ब्राह्मणपनि न्याम्हं थ्व मणिचूड राजायाके फ्वने धकं वल। थथे थथे ववं ववं हिमालय पर्वतसं थ्यंकाव मणिचूड राजा माला माला जुल। मणिचूड माला माला जुयाव मफयाव थ्व बेलसं मणिचूड राजा बिज्याक थासं थ्यन। थनंलि थ्व बेलसं मणिचूड राजाया मनसं धालसा भालपाव च्वन। जिं थ्व शरीरसं गुबलेसं दान याये बियाव वने व दान पारमिता पूर्ण याये फइ व धकं मनसं भालपाव च्वन। आव थथे मखुत, जिं जुलसां दान यायेगु तुं मन इच्छा जुल। दान कालजा सुन व दुला धकं थुके स्वये धकं भिनक स्वः जुल। थ्व बेलस थ्व न्याम्ह ब्राह्मणपनिसन न्यानं वःगु खनाव थ्वपनि स्वयाव मनसं हर्षमान यानाव थ्व ब्राह्मणपनित स्वयाव वनाव मतिनं अति हर्षमान यानाव अनेक अनेक खँ ल्हानाव थव आसन तुं ब्वनाव हल। वनया फलमूल आदिनं पाहां याकाव थ्व मणिचूड राजानं आज्ञा दय्‌कल, भो ब्राह्मणपनि, थथिंनगु गोचर थासनं छपनि गथे वया धकं थ्वते राजाया भाखा न्यनाव थथे थ्व ब्राह्मणपनिसेनं धाल, भो महाराज, मेवता कारणसं जिपनि थन वयागु मखु, छु धालसा जिपनि दुर्पस राजाया राज्यसं महामारी रोग उत्पत्ति जुल। थ्व रोग कयाव असंख्य असंख्य मनुष्य महाजनपनि मृत्यु जुयावन। भो महाराज, थ्वतेनं थ्व दुर्पस राजाया राज्य सकबिनं नं उपद्रव जुयाव निम्हतिनं जिपिनं छलपोलयाके, छलपोलया शिरोमणि फ्वनेधकं वयाः छलपोलसेनं सत्त्व प्राणीया उपरसं महाकरुणा कृपा तया बिज्याकम्ह 10गू दिशासं नाम प्रख्यात जुया बिज्याकम्ह हनं थथिंम्ह छलपोलसेनं जिपनिसके कृपा तयाव तत्कारणं मणि दान बिसे बिज्याहुने। विलम्ब यासे बिज्याये मते। जिपनिस्त नं सानं थुगुलि मणि सिलोलं ज्वना वनाव तत्कारणं दुर्पस राजाया राज्यसं वनाव थ्व सिलो मणिया लखनं सिलाव थ्व लखनं राज्य सकभिनं हाः याना बिये। थ्वतेनं सर्वरोग क्षण मात्रनं शान्त जुयावनी धकं धायाव थ्वथे भाखा न्यनाव थनं मणिचूड राजानं धाल, भो ताकाल दत, जिं इच्छा यानाच्वनागु जि मनोरथ पूर्ण यायेत वःपिं थ्व ब्राह्मणपनिसेनं धाःगु खँ न्यनाव थ्व ब्राह्मणपनिस्तनं अत्यन्त प्रेम भाव यानाव मननं चिन्तन यानाव, अहो आश्चर्य, धन्य धन्य जि भाग्य, जिं जुलसां जिं सत्त्व प्राणीया कारणसं थ्व शिरोमणि दयाच्वंगु ला हि दाग पर्यन्तनं दान बियाव आव थुगुलि थुलिमछि सत्त्व प्राणी उत्परसं थ्व शिरोमणि जिं दान बिया छ्वयागु सम्यक सम्बोधित ज्ञान लायेमा वाञ्छा यानाव थ्व मणि जिं थ्व ब्राह्मणपनित दान बिये धकं भालपाव थ्व मणिचूड राजां थ्व ब्राह्मणपनिस्त सःताव आज्ञा दय्कल। पद्मावती रानी ला अन शाक्यकेतु नगरय् पद्मोत्तर राजकुमार थः काय् वया परिवारजन अन च्वंपिं सारा नाप सुख भोग यानाः अन ऐश्वर्य भोग धाःगु मखु ला, धन सम्पत्ति ऐश्वर्य आनन्दं सुख भोग यानाच्वन। पद्मावती रानी थुकी आनन्द जुल। पद्मावती रानी आनन्द जू थें काय्‌पिं नं आनन्द। अले मणिचूड राजा गु ऋषिया भेषं च्वनाच्वंम्हस्या वया ला आः जि छकः दान यानाच्वने दःसा ज्यू का। हानं छकः थ्व शरीर ला हि क्वँय् छकः दान याना छ्वये दःसा ज्यू का। दान पारमिता नं पूर्ण जू खः ला मखु ला धकाः व अयो बिचाः यानाच्वन। उखे दुर्पस राजा, वया पासा, वया देशय् ला महामारी रोग जुयाः सारा मनूत यक्व सित धाःगु। यक्व यक्व हे मनूत सित धाःगु। मला महामारी जुल धाःगु, तसकं रोगं अयो कल धाःगु, छु झीसं ला अनुभव याये नि या, मला। झीथाय् वयाः थन गय् महामारी जू। न्हापा न्हापा नं अन झीगु देशय् अथे महामारी वइ। तःकै वयाः दुःख जुल। गय् जुल जुइ आः थन देशय्। मला तःकै कै वयाः मनूत ख्वालय् आः तक मनूत बाकि दनि। छम्ह निम्ह मला झ्याकः झ्याकःपिं। तुरुन्तय् मनू सिउ। मला झारमान्तायु रोग। गय् जक महामारी जुइ। तुरुन्त तुरुन्तय् सिउ। आः थौंकन्हय् भचा वासःत दयाः वासलं यानाः मनूतय्सं सिल। थ्व रोग थथे वइगु खनीसा, थ्व रोगं थथे जुल धाःसा ला महामारी सारा गां देश दक्वय् मनू मनू सिउ। अयो महामारी रोग जुयाच्वंच्वंपिं रोगं शान्त यायेत उपाय छुं हे मरु धकाः। मला, व उपाय रोग लंकीगु, व महामारी रोग लंकीगु उपाय छगू हे जक मणिचूड राजायागु व मणि सिला, व सिलातःगु लः सकभिनं हाः यानाः मनूतय्त लः त्वंकीगु। आः गय् वासः जुइ व। हला, मणिचूड राजायागु छ्यनय् च्वंगु मणि वासः जुया। अले व वासः लः सिला, व लः मनूतय्त त्वंका बिउ, सकभिनं नं हाः याना बिउ, अय् याना बिल कि व महामारी दक्व शान्त जुयावनी धकाः अथे धायेव, अले मणिचूड राजायागु मणि कायेमाल। दुर्पस राजायाथाय् शान्त यायेत। का का, अय् याये माल धकाः धयाः न्याम्ह ब्राह्मणपिं सःताः सल्लाह साउति यानाः न्याम्ह ब्राह्मणपिं छ्वयल। मणिचूड राजा गन च्वनाच्वंगु दु? हिमालय पर्वतय् तपस्या यानाच्वंगु दु धकाः धाः। अले वसपोल ला गन च्वनाच्वंगु दु? अय् ला दक्व मनूतय्सं नं खबर दयाच्वनी नि। का छपिं वनाः न्याम्ह ब्राह्मणपिं वनाः हेका गय् यानाः जिल अय् यानाः। व ला धाधानिसे धाधागु दान यानाच्वनाच्वंम्ह। अकिं उइके मणि फ्वनाये फःसा ज्यू का धकाः धयाः छ्वल। आः दुर्पस राजां छ्वया थें न्याम्ह ब्राह्मणपिं मणि दान काये धकाः उखें थुखें चाःचाः हिलाः मणिचूड राजा च्वनाच्वंथाय् इपिं थ्यंकः वयाच्वन। मणिचूड राजां सुं दान बियाछ्वये धाःसा ज्यू, जि थ्व ज्यू दान याये धकाः वया नं अयो इच्छा जुयाच्वं नि। अले वं थुखें उखें स्वःबलय् व ब्राह्मणपिं न्याम्ह वयाच्वन। अले अय्‌थाय् छु याः वःगु थुपिं न्याम्ह ब्राह्मणपिं, छुं धायेत वःगु ला, छु यायेत वःगु ला धकाः इमित आदर भाव तयाः न्याम्ह ब्राह्मणपिन्त वयाः, छिमि थन छु याः वः? अगोचर थाय् धाःगु, मला अगोचर धाःगु, ज्ञानबुइ सुं, मला अनन्त खन वनय् चिकुइ च्वंथाय्, अय्‌थाय् वनय् दुने छिपिं छु याः वःगु ब्राह्मणपिं धकाः आदर भाव तयाः फलमूल नकाः त्वंकाः इमित न्यंसेंलि ला व ब्राह्मणपिन्सं धाल, छपिनि मित्र दुर्पस राजायाथाय् देशय् महामारी जुयाः तसकं रोग कयाः मनूत यक्व यक्व मनूत सित। अकिं व अथे मनूत व शान्त यायेत, महामारी रोग शान्त यायेत छपिनि छ्यनय् च्वंगु मणि जिमित दान ब्यु। व मणि ज्वना वनाः मणि सिलाः मनूतय्त लखं त्वंकल धाःसा महामारी रोग शान्त जुइ धकाः धाःबलय् जिमि थन वयाः मणि फ्वं वयागु, व मणि बियाब्यु धाःबलय् व मणिचूड राजा, ओहो, गय् थ्व, जि छम्ह जक ला राक्षस समेत जक वयागु। छम्ह राक्षस उद्धार यायेत ला वं थःगु प्राण त्याग यायेत स्वइन। थौं थुलिमछि मनूत उद्धार यायेत धाःसा जि मणि दान मयाइ ला? गय् भाग्य जिगु। आः थौं जि मणि दान याये माल, जि आः मणि दान यायेगु जुल। आः जि मणि दान बीगु जुल। थुलिमछि मनूतय् लागि जि दान बीगु जुल। दा, मखु ला, ला, हि, क्वँय्, दा, थःगु आत्मा अय् सुरान्त जि दान याये धकाः च्वनाम्ह, थौं दान पारमिता नं थुमिसं पूर्ण याकेत वःपिन्त धकाः धयाः उइत आदर भाव तयाः का। जि सम्यक सम्बुद्ध याकनं जि थ्व ज्ञान जिं प्राप्त याये फयेमा, थ्व मणि जिं छन्त दान बीगु जुल। आः जि थुकिया बारे छन्त छकः खँ कने धकाः व ब्राह्मणपिन्त का नि, आः मणिया बारे वं खँ कन धयाच्वंगु जुल। भो ब्राह्मण, थ्व दुर्पस राजाया मनोरथ जिं पूर्ण यानाः बीगु जुल। जिं थ्व शिरोमणि दान बियागु छपनि कार्य जिं सिद्ध यानाः बिये। थनियादिन छं थ्व संसार असार शरीरं सार यानानं सार वस्तुक लाय निमित्तिनं थुका स्वत्व प्राणीया उपशम रोग शान्त यायेत दान पारमिता पूर्ण यानाव थनियादिनसं सा भुवनसं कम्पमान याके थ्व संसारसं समुद्र पार यानाव बोधि यान लाय निमित्तिनं थ्व सत्व प्राणीया कारणं थनिनं जिं जुलसा न्हापांनिसें थ्व मणिक प्रमाणनं प्राण समान याना तयेगु थनि जिं थ्व जि कामना पूर्ण जुसे जिं थ्व शिरोमणि फायाव मणिकया हा स्वकचा दस्य च्वन। असंख्य ना संयुक्त जुयाच्वनगु मणिक हाया छपुलि लानाव जितः कष्ट जुलसानं फक्व धीरज यानाव सत्व प्राणीया कारणसं जिं थ्व मणि दान बिये धकं धायाव थ्व मणिचूड राजानं जुलसां तत्कालं सुवर्णया पूर्ण कलश दय्काव थ्व न्याम्ह ब्राह्मणपनिसे न्ह्यःने आज्ञा दय्कल। भो ब्राह्मण जुपनि, छपनिसेनं जिगु मनोरथ पूर्ण यायेत वल। धन्य धन्य जि भाग्य धकं थ्व दान यानागु मेवता कारणसं मखु। थ्वगुलि पुण्यनं जिं राज्य ऐश्वर्य लाये कामनानं मखु। महाभोगी जुये कामना इच्छानं मखु। महासाभुवनया स्वामी ब्रह्मा जुये कामनानं मखु। हनं चक्रवर्ती राजा जुयाव थ्व पृथ्वी मण्डलसं राज्य भोग यायेगु इच्छानं मखु धकं हे ब्राह्मण, छं धालसा थ्व दान यानाया प्रभावनं जिं जुलसां अनुत्तर ज्ञान लानाव सम्यक सम्बुद्धया पद लानाव मोक्ष मलाक मयात मोक्ष लाके फयेमा। हनं रोगं कयाच्वंपनिसन रोग शान्त याये फयेमा। हनं गति मदुपनिस्त गति लाके दये छ्वये फयेमा। दय्के दये कारणसं जिं थ्व सत्व प्राणीसं प्रतिज्ञा यानाव थ्व दुर्पस राजाया मनोवाञ्छा पूर्ण याना बियव जिं संकल्प यानाव गुगु पूर्ण यानाव ननानं बोधि यान लाये फयेमा धकं धायाव थ्व मणिचूड राजानं थ्व ब्राह्मणपनित ल्हातसं लखधारा हाय्काव संकल्प यात। थ्वते प्रकारं थ्व मणिचूड राजानं जुलसां थ्व शिरोमणि संकल्प यानाव थ्व पृथ्वी मण्डलसं खुता प्रकारं कम्पमान जुल। हनं जम्बुद्वीपसं आकुल व्याकुल जुयाव अन्धकार जुयावन। हनं चन्द्र सूर्यया तेज मदयावन। हनं दश दिशासं उलुका ब्वयावल। हनं का आकाश मार्गं देवलोकपनिसेनं दुदुम्बी वाद्य थानावल। हनं दिशा मन्यासे च्वन। हनं स्वान सिसाफल हायावन। हनं थ्व वनसं च्वंपिं मृग आदि जंगल पंक्षी त्राहि त्राहि मान ग्यानाव थ्व बेलस उखें थुखें बिस्युं जुल। हनं थ्व जम्बुद्वीपसं च्वंपिं मनुष्यपनिसेनं भूमिसं च्वय् थ्वय् थच्वय् क्वच्वय् मदय्क च्वनाव मनसं भालपाव थ्व भालपे मसियाव ताकालनं उथें काय् च्वन। अन थ्व हिमालय पर्वतसं बास यानाच्वंपिं यक्ष गन्धर्व किन्नर थ्व लोकपनिसेनं च्वन दुःख शोक कयाव विशब्द विशब्दनं विलाप यानावल। अन गुगु प्रकारं विलाप यानावल धाःसा, हा कष्ट, हा कष्ट, थनिया दिनसं मृत्यु जुइ थें च्वन धकं हाहाकार याना ख्वयावल। अन आकाश मार्गनं शक्र ब्रह्मा लोकपाल प्रमुखनं कोटानुकोटि देवलोकपनिसेनं थ्व मणिचूड राजानं अति भयानक दुष्कर कर्म, अघोर अघोर कर्म यायेत्यंगुलिं स्वये धकं मुनाव च्वनावल। थ्व बेलस थ्व मणिचूड राजानं जुलसां थ्व ब्राह्मणपनिसेनया ल्हातसं लखधारा हाय्काव आज्ञा दय्कल, हे ब्राह्मण, छपनिसेनं झीझीसं जि जीवसं च्वंगु मणिकया हा जिगु न्ह्यपुरं लिपि दनाव च्वन। हनं छपु चस्वपालनं दिनाव च्वन। थथे च्वनसानं जिं कष्ट मचाया थ्व जि कपालसं फायाव थ्व मणिकया हा छपु लिफ्यानाव जिगु ल्हातसं तयाब्यु। जिं जुलसानं छलपोल यात। जिं बोधि ज्ञान लाये निमित्तिनं बियेत्यना। भो ब्राह्मणपनि, आव विलम्ब याये मते, तत्कालं जिगु कपालासं फायाव थ्व मणि ककायाव धकं आज्ञा दय्‌कल। थ्वते ब्राह्मणपनि राजाया आज्ञा न्यनाव थ्व ब्राह्मणपनि न्याम्हस्यां ख्वाल स्वयाव छुं छुं धाये मफयाव च्वन। थ्व बेलस थ्व राजानं जुलसां आज्ञा दय्‌कल, भो ब्राह्मण जुपनि, तत्कारणं काशी बिज्याहुने धकं जिं जुलसां सत्त्व प्राणी उपरसं करुणा तयाव अत्यन्त निर्मल जुयाच्वंगु ल्वहंफातसं च्वना बिज्यानाव पूर्वाभिमुख यानाव थव म्हसं दक्व बल पिकयाव आकाशं थस्वयाव ल्हात निपालं थज्जु निसेनं फयाव शंख पुइ बेलसं म्हुतु च्वाम्मिक थें च्वाम्मुकाव फक्व धीर यानाव पुनर्वार आज्ञा दय्‌कल, हे ब्राह्मण जुपनि, आव विलम्ब याये मते, तत्कालं विघ्न मदय्‌कं थ्व मणि कयाः हा कयाव जिं चित्त धीर यानाव च्वने धकं धायाव सम्बोधि ज्ञानया प्रार्थना यानाव मिखा निपां तिसियाव सुंक च्वनाव बिज्यात। आः मणिचूड राजां का जिं बिउ जुल धकाः अमित ला न्याम्हय्‌सित नं धाल, का का धकाः धयाः अन खँ कनाच्वंच्वन। थ्व जिं दान यायेत्यनागु कारण छु ले धायेबलय् जिं दान यायेत्यनागु, जि थन चक्रवर्ती राजा जुइत दान यायेत्यनागु, सापहुनया ब्रह्मा जुइत जिं दान यायेत्यनागु, थ्व ज्ञान जिं दान यानागु पुण्य सम्यक सम्बोधि ज्ञान प्राप्त जुइमा। मला, गति मदुपिन्त गति लाके फयेमा, धर्मचित्त मदुपिन्त धर्मचित्तय् दुफिके फयेमा, थ्व भिं भिंगु जिं ज्या याये फयेमा धकाः थ्व कामना यानाः जिं दान यायेत्यनागु, अकिं छपिसं कयाबिज्याहुँ धकाः धयाः, अले संकल्प नि याये धकाः न्याम्ह ब्राह्मणपिन्त संकल्प वाक्य याकाः लखधारा हाय्‌काः थःगु मणियात थःम्हं गुखः प्रार्थना यानाः संकल्प याकल। अले अय् संकल्प याःगु अवस्थाय् आः वं ला दान याइन। अले अथे दान यायेत्यंगु अवस्थाय् स्वर्गय् च्वंपिं देवलोकपिं पक्षां नं का स्व गय् कष्ट यायेत्यंगु, हा कष्ट, थ्व दुष्कर चर्या, अघोर अघोर दुष्कर चर्या, सुनानं याये मफइ। आः थःगु छेनय् च्वंगु न्ह्यपु जुल नि व मणि गिनाच्वंच्वंगु, व मणि दान यायेत तयार जुयाच्वं। हा कष्ट स्व धकाः धया। दुदुम्बी बाज्या थानाल। अन जम्बुद्वीप धाःगु झीगु थ्व, मला, जम्बुद्वीप धाइका थ्वइत, मला, थाय्‌त जम्बुद्वीप धाः थ्व नेपाल देशइत जम्बुद्वीप, मला। थन झी उ बखतय् जम्बुद्वीप ला महाभारत धाइन, मला। अन धाःथें थ्व देशइत थाय्‌त दक्वसित जम्बुद्वीप धाइका। न्हापा। अले अय् जम्बुद्वीपय् अन च्वंपिं, जम्बुद्वीपय् च्वंपिं दक्व हे, मला, अय्‌पिं फुक्कं गुलि दइ च्वंपिं प्रेत, गन्धर्व, किन्नर, मरक्त सारा अन गु बास यानाच्वंपिं इपिं फुक्कं हालाव, हा कष्ट, छु जुइत्यंगु थ्व? मला, भूमिकम्पमान जू, खुता प्रकारं भूमिकम्पमान जू धाःबलय् भूमिकम्पमान जूलिं हालाच्वन। चन्द्र सूर्य खने मदया वन, धू ब्वया वःथें, धू ब्वया वया चन्द्र सूर्य खने मदया वन। धू भगाय् वइले अथे धू ब्वया। अले खने मदया वन, दिशा मसिल, विदिशा मसिल, मनूतय्‌सं थय् अय् धाये मफुत धाः जम्बुद्वीपय् च्वंच्वं। वं ला अन संकल्प यानाः बाकी याये धुंकल। अले बाकी याये धुनाः व न्याम्ह ब्राह्मणपिन्त का, ए ब्राह्मण जुपिं, कयाबिज्याहुँ, जिके दुने च्वंगु थ्व मणि छु जुयाच्वंगु धाःबलय् छपु न्ह्यपुइ दुहां वनाच्वंगु, हला, छपु थन नुगलय् तसुपालय् थन दिनाच्वनाच्वंगु दु। निपु, हला, निपु थन झीगु वनाच्वंगु दु, हला। निपु वनाच्वंगु दु धाइ नि जिं। अथे निपु ततःपु निपु व तसुपालय् दिना अथे लानाच्वनाच्वंगु व मणि कयाः हा अथे लानाच्वंगु दु। व फाया कयाः व न्ह्यपु लानाच्वंबलय् जि मसीबलय् व मणि जितः कयाः छन्त ल्हातय् बी। जिगु ल्हातं नं छिमित दान याये। लिका छं ग्याये का लिका, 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 थ्व जिं दान याये का लिका धकाः धयाः वं धयाच्वंच्वन। ब्राह्मणपिं न्याम्हय्‌सिनं उयां उइत, उयां उइत ख्वाः स्वल। आः छु याये, फाये ला कि मफाये उइ कपालय्? मला आः अय्‌म्ह बोधिसत्व जुयाच्वंम्ह, थाय् ला कठिन कि, इमि इच्छा मजुयाच्वंच्वं। ग्याये म्वाः, ग्याये म्वाः। मला, मनूत उद्धार यायेगु लागि ला छिमिसं थय् यानाः जिके थय् छुं हे अय् मनय् भावना छुं हे मदु। ग्याये म्वाः, फाइका, फाइका, कठिन फाइका, ग्याये म्वाः। जिं छुं अय् भाव यानाच्वने मखु। जिं नं खुका भिं जुइमा धकाः जितः गय् थन छिमिसं दान कयाः थय् याये भिं जुयाच्वने धकाः जिं अय् भावना यानाच्वने। छुं धन्दा काये म्वाः का, फाय्‌सा फाका, फाका, फाया। व मणि लिका, मणि लिका धकाः व हालाः अले पूर्वाभिमुख धाः, पूर्वय् स्वयाः। मणिचूड राजां पूर्वय् स्वयाः फ्यतुना, ल्वहंतय् फ्यतुना मला। मिखा तिसिनाः बिन्ति यानाः सम्यक सम्बुद्ध लुमंकाः व च्वनाः का का याकनं मणि लिका, कतिं फाया मणि लिका, धन्दा काये म्वाः धकाः वं बारम्बार अय् धायाच्वन। अले बारम्बार वं धासेंलि ला इमिसं फायेगु इच्छा वन। थःके म्हय् गुलि नं बल दयाच्वंगु दु, व बल पिकयाः म्हुतु च्वाउँकाः अय् यानाः मला वाक्कु छिनाः म्हुतु च्वाउँकु, वाक्कु छिनाः म्हुतु च्वाउँकु कि सह याये फइगु का। सह यायेगु तरिका थ्व का मला। झीत इन्जेक्सन बीबलय् म्हुतु च्वाउँकाः वाक्कु छिनाः छकः आइँक याइबलय् अमिसं अनेकसं स्वाट बिरुनि छप्ते स्याइ मखु। म्हुतु च्वाउंका, काका जितः फा धकाः धया, अथे धायेवल, अले यो फायेगु इच्छा जुल। थ्व बेलस थ्व न्याम्ह ब्राह्मणपनिसें थ्व मनूयात राजानं त्यागेगु बिज्याकगु सियाव राजाया कपालसं फायेगु इच्छा यानाव अत्यन्त बांलानं जयाच्वंगु, अतिनं जयाच्वंगु परशु कायाव थ्व राजायात न्याम्हसेनं चाक उलाव च्वन। थथे च्वन बेलस थुगुलिं आश्रमं च्वंम्ह वन देवतासं वयाव मणिचूड राजां थथे दुष्कर्म यायेत्यंगु स्वयाव हनं थ्व थःधकं ब्राह्मणपनिसेनं थथे कोमलगु शरीरसं जुयाच्वंम्ह राजायात शंख शस्त्र प्रहार यायेत तयार जुयाच्वंगु खनाव स्वयाव थ्व वन देवतानं थुलिमति दुःख सया फयाव थ्व ब्राह्मणपनि न्ह्यःने धाल, हे ब्राह्मणपनि, थनियागु दिनसं छपनिसें छाय् थ्व पाप कर्म यायेत्यना? हा कष्ट, हा कष्ट धकं हालाव थ्व राजानं जुलसां अति करुणावन्तम्ह, शत्रु प्राणीया खनाव दयावन्तम्ह थथिंम्ह राजायात कारण मदय्कनं थथे छमिसं शस्त्र प्रहार यायेत्यन ला धकं थ्व वन देवतानं धाःगु न्यनाव हनं थ्व मणिचूड राजानं थ्व वन देवतायात आज्ञा दय्कल, हे वन देवता, छं आमथे खँ ल्हाक्व दक्व व्यर्थ। हे वन देवता, छं जुलसां थ्व जाँचकपनिस्त गने मते, जिं बोधि ज्ञान लायेगुलि कार्यसं स्यंके मते। न्हापा जिं शरीर दान याना बेलस छं दानसं विघ्न यायेत्यन, हनं आव छं जिगु ज्यासं विघ्न यायेत्यन। हे वन देवता, जिगुलि कार्य छं छुं छुं नं विघ्न याये मतेसा जिं थथेनं बोधि लाये। हे वन देवता, जिं जुलसां नं रछि रछि प्रमाणं थ्व शरीर त्याग याये धुन। सुनानं ग्वम्हसेनं विघ्न याये मदु। थ्वतेनं छं गथे गथे थ्व दानसं विघ्न यात, अथे अथे बोधि ज्ञान तापाइ। हनं छं गथे गथे छं थ्व दानसं विघ्न मयात, अथे अथे नं बोधि ज्ञान सति। थ्वते छं दानसं गने मते धकं थ्वते धाःगु न्यनाव थ्व वन देवतानं थ्व राजायात तःधं पराक्रमी खः धकं सियाव थ्व मणिचूड राजाया समीपसं सुंक च्वनाव च्वन। थनंलि थ्व राजानं जुलसां थ्व ब्राह्मणया न्ह्यःने धाल, भो ब्राह्मण, थन वायो तत्कालं जिगु शिरोमणिसं शिरसं फायाव थ्व मणिक लिकायाव बारम्बार आज्ञा दय्कसेंलि हनं थ्व ब्राह्मणपनिसें अति ज्वयाच्वंगु थ्व राजाया कपालसं अतिनं जायाच्वंगु शस्त्र प्रहार यात। थ्व बेलस महात्मा मणिचूड राजानं जुलसां अत्यन्त छानाच्वंगु कपालसं थः शस्त्रं फाय्काव अत्यन्त कष्ट वेदना जुयाव वाक्कु छिनाव फक्व फक्व धीरज चित्त यानाव थ्व ब्राह्मणपनिसें उपरसं महाकरुणा चित्त यानाव सुंक च्वन। थ्व बेलस थ्व ब्राह्मणपनिसें जुलसां पुनर्वार क्रोध चित्त पिकयाव अत्यन्त नं क्वाचुगु ल्वहंफाँतसं कःति चुलाव थ्व राजाया कपालसं हकनं कःतिनं फाल। थ्व बेलस थ्व राजाया छ्यननं च्वतं हि बाल वल। हि बाल वल। थ्व बेलस आकाश मार्गनं बिज्याक देवलोकपनिसें थ्व करुणा भाव मदुपिं परलोक बिचाल याक मदुपिं ब्राह्मणपनिसें थुगुलि प्रकारनं राजायात शिरसं फायाव तःगु च्वतं वेदना जुइक कपालसं फाःगु स्वयाव देवलोकपनिसें थुगुलि वेदना सह याये मफयाव विशब्द विशब्दनं ख्वया हल। अन थ्व ख्वया हःगुलिं मणिचूड राजानं जुलसां शब्द तायाव धाल, भो देवलोकपनि, अत्यन्त वेदना कष्ट जुलसां जुलसां उत्पत्ति जुलसां जितः दुःख जुलसां मेवयात उद्धार यायेके। हनं नरकसं च्वन दुःखपनि सियाव च्वंपनिसं नरकनं थकयाव मोक्ष पद लाके। सत्त्व प्राणीयात दुःख फुकाव थव जीवया आत्मा त्याग यानाव पुण्यया प्रभावनं अनुत्तर ज्ञान लाये फयेमा धकं प्रतिज्ञा यानाव अत्यन्त वेदना विषय जुलसानं थःगु नुगलयात थमनं भलसा बियाव धाल, भो हृदय, छं जुलसां थःगु लाहि दान बियाव मेवया प्राण रक्षा याये धकं इच्छा यानाव च्वंगु ताकाल दत। थनिया दिनसं छं मनोवाञ्छा पूरे जुइमा। भो हृदय, थ्वतेनं छं जुलसां जितः त्वःता वने मते। भो हृदय, जिं जुलसां सत्त्व प्राणीया कारणसं जि याकतःगु दुःखत जुलसानं दुःख जुलसां दुःख सिये। थथेनं देव दैत्य मनुष्य आदि सुनानं दुःख बी मज्यू धकं थुलि जक धाये मात्रं थ्व राजाया थथिंगु वेदना शान्त जुयावन। हनं गथे गथे थ्व निर्दयी ब्राह्मणपनिसें थ्व राजाया शिरसं फाल, शस्त्र प्रहार यात, अथे अथेनं थ्व राजानं थ्व ब्राह्मणपनि उपरसं दुर्पस राजा प्रमुखनं थ्व प्रजालोकपनि उपरसं क्षमा उत्पत्ति यानाबिल। थनंलि थथिं थथिंगु प्रकारं दुःख कष्ट बियानं क्षमा धारण जुयाव स्वयाव थ्व ब्राह्मणपनि नं थीथी चिमिसं ब्वब्व जाय्काव अति आश्चर्य चायाव च्वन। थनंलि थ्व न्याम्ह ब्राह्मणपनिसेनं जुलसां थ्व मणिचूड राजाया कबलासं फायाव तव च्वतन हि धाल पिहां वयाव न्हापानं हुं कनिक किकाव थ्व राजाया शीलसं मणि ह्वयाव च्वनागु न्हापालि कायाव थुगु थानसं मणिचूड पर्वतसं थ्व मणिचूड राजाया शिलोमणि स्वफ्यानंकावगु ल्यंलिनं ल्वहंफातन उत्पत्ति जुवगुन हि धाल व खनाव नाप नापं जूगुन नदी जुयाव थनिया आवतले मणि शिलोमणि नदी धकं नाम प्रख्यात न्ह्यानाव च्वन दनि धकं। हनं थ्व मणिचूड राजानं जुलसां थव शीलसं थ्व ब्राह्मणपनिसेनं शस्त्र प्रहार याकगुलिनं वेदनानं पीडा कष्ट जुयानं मृत्यु जुया वन च्वनसानं फक्व फक्व धीरज बल पिकयाव मनसं बोधि ज्ञान चिन्तन यानाव सुंक च्वना बिज्यात। थ्व बेलस थ्व मणिचूड राजानं जुलसानं थव शरीरसं पीडा जूगुसानं गन्ता मयासेनं हतासनं मचासेनं थ्व जन्मदूत स्वरूप ब्राह्मणपनिसे न्ह्यःने आज्ञा दय्कल, हे ब्राह्मणजुपनि, छलपोलपनिसेनं जि प्राणं पिहां मवनी बेलसं थ्व मणिक रत्न जिगु ल्हातिसं तयाव बिव। जिनं जुलसानं थःगु ल्हातं छलपोलयात दान बियाव चित्त सन्तोष याये धकं थ्व राजानं आज्ञा दय्कू न्यनाव थ्व ब्राह्मणपनिसेनं जुलसां थ्व मणिरत्न कयाव थ्व राजाया ल्हातिसं तयाव बिल। थ्व बेलस थ्व राजानं जुलसां थ्व शिलोमणि थमनं स्वयाव मनसं अति हर्षमान यानाव आव तिनि जिं परिश्रम याक्व साफल्य जुल धकं मनोरथ पूर्ण जुया धकं भालपाव थव शिलोमणि थ्व ब्राह्मणपनिसेयात क्यनाव आज्ञा दय्कल, भो ब्राह्मणपनि, जिं जुलसां न्हापा न्हापानिसेनं थ्व शिलोमणि दान बिये धकं काय वाक चित्तं चिन्तन याना जुया आव थनिया दिनसं थ्व जिं ल्हातिनं दान बिये तत। जिं थ्व शिलोमणि गथे दान बिया अथेनं थ्व दानया सत्य सत्य सत्यनं थ्व दुर्पस राजाया आदि मेव लोकपनि समस्तया महामारी रोग दुर्भिक्ष शान्त जुया वनेमाल। थ्वतेया पुण्यनं जिं तत्कालं बोधिज्ञान लानाव सत्त्व प्राणी उद्धार जुये फयेमा धकं हनं सत्त्व प्राणीयाके करुणा चिन्तन यानाव थ्वम्ह न्याम्ह ब्राह्मणपनिस्त आदर भाव यानाव थव ल्हातं थ्व शिलोमणि दान बिल। मणिचूड राजा गुलित सह याये फुम्ह, हला, कर्पिनि उपरय् गुलि करुणा दुम्ह व मणिचूड राजा। मणिचूड राजानं बारम्बार व न्याम्ह ब्राह्मणपिन्त का का जितः फाय्का फाय्का धकाः अय् धाइच्वं। अय् अवस्थाय् गय् सह याये मफुपिं नं उलि मछि दु। मला स्वयाः हे सह याये मफु। वनदेवता नं स्वयाः, वनदेवता नं अय् ध्यानय् च्वनाच्वंम्ह, हला, अय् ऋषिया भावय् च्वनाच्वंम्ह, हला, दक्वसित दयामाया तइम्ह, अय् धर्म यानाच्वंम्हय्सित क्षणय् फाये त्यं, अय् फाये त्यः ला धकाः व वनदेवतां धाः। वनदेवतायात वं धाइ, थथे जिं दान यायेत्यनागु अवस्थाय् छं दानय् विघ्न याये मते। छं दान विघ्न यात धकाः धाःसा ला जि बोधिज्ञान तापाइ, छं दान विघ्न मयात धाःसा बोधिज्ञान सति, अथे छं याये मते, ए वनदेवता धकाः व प्रार्थना यात। अले वनदेवता ला सुंक च्वन। का फा फा कपालय् फा धाःबलय् अले धमाधम कपालय् फात। मणि लिकायेगु लागि क्वाँय् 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 च्वन हला। हि ला धारारारा वल, तसकं हि वल। अले हि वये वःसां न्ह्याक्व हे हि वःसां वं सह यानाच्वंगु मणिचूड राजानं। न्ह्याक्व हे हि वःसां न्ह्याथें जूसां नं थ्व जिं मणि दान बियाछ्वये धकाः धयाः सम्यक सम्बुद्ध ज्ञान लुमंकाः अन च्वंपिं प्रजापिं, अन च्वंपिं दुर्पस राजा, थ्व महामारी रोग शान्त जुइमा धकाः यःगु वं प्रार्थना यानाच्वंगुया स्यानाच्वंगु हला। गुलि स्यात जुइ, गुलि हि वल जुइ, व दक्व सह याये फइ वं। अय् कर्पिनि प्रति उपकार यायेगु अय् भावना वं तयाः नुगलय् अय् तयाच्वंगु यानाः व सह याये फया वनाच्वन। अले देवतापिं च्वय् स्वर्गय् च्वंपिं देवता हा कष्ट गय् जक थ्व सह यानाः दान यानाच्वन। थ्व जन्मदूत स्वरूपी ब्राह्मणपिन्सं थथे यानाः भचा माया मयासें अथे यानाच्वन धकाः व देवतापिन्त नं अथे वं मतिइ लुमंकाः याये मते, दानय् विघ्न याये मते, सुनां विघ्न याये मते। थ्व ला बांलाःगु ज्याया लागि जिं दान यायेत्यनागु। जिं थ्व दान यानागु पुण्यं नरकय् च्वंपिन्त जिं नरक उद्धार याये। नरकं थकाये, नरकय् च्वंपिं गुबलें उद्धार जुया वये फइ ला नत्र? गन उद्धार जुया वये फइ? मला, नरकय् च्वंपिं न्ह्याबलें नरकय्, नरकय् लानाच्वनी। आ, गुलि गुलि हजार वर्ष तक नं नरकय् लानाच्वनी। व झीगु लागि थ्व हजारौं हजार वर्ष, इमिगु लागि ला व नरकय् धयागु ला छन्हु निन्हु च्वना, प्यन्हु न्यान्हु च्वना, च्यान्हु ज्यन्हु च्वना थें हजारौं हजार वर्ष तक नरकय् लाः। अय्‌पिन्त उद्धार यायेमाः, नरकय् च्वंपिन्त। इमित नं उद्धार याना हयाः थन भिंगु थासय् तयाः भिंगु खँ कनाः ज्ञान कनाः इमित उद्धार यायेमाः। करुणामय। करुणामय धकाः बारम्बार नां। करुणामयनं अथे उद्धार याइपिं। प्रेत लोकय् वनाः प्रेततय्‌त उद्धार याइ। मला, कीपतंग आदि अय् लोकय् वनाः कीपतंग, राक्षसतय् लोकय् वनाः राक्षसतय्त उद्धार याइ। सकसित उद्धार यायेमाः। अथे उद्धार यायेगु लागि नं व सम्यक सम्बुद्ध ज्ञान जिं प्राप्त यानाः थुमित जिं उद्धार याये फयेमा, सकसितं न्ह्याथे जूपिन्त नं जिं उद्धार याये फयेमा धकाः अय् भावना यानाच्वंम्ह मणिचूड राजा। मणिचूड राजाया ला सह याये फइ वन। अले व जन्म स्वरूप ब्राह्मण धकाः धाइच्वंपिं, व ब्राह्मणपिन्सं गुखः कःतिं क्वाँय्, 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 क्वाँय् किया, किया यंकुसें अले हि धाः वा वइच्वंगु। अले आः नं झीसं स्वये दनि, ल्वहंतय् हि बाः वनाच्वंच्वंगु, मणि लोहिनी नदी धयागु धाःगु दु का अन च्वय्। हला, अन च्वय् झीसं थाहां वनाः अन म्वःल्हुयाः अन क्वय् गालय् क्वहां वनाः आः नं नदी न्ह्यानाच्वंगु दनि। अथे मणि लोहिनी नदी उत्पत्ति जुल धाःगु। व हि धाः बाः वनाः मणि लोहिनी नदी उत्पत्ति जुल। आः गुलि हि बाः वं जुइ, हाराहारा मनूतय् नं खः आः मला। अथे हि बाः वनाच्वंथाय् अन नदी उत्पत्ति जुयाच्वन। अले व ब्राह्मणपिन्त का का छं जितः ल्हातय् तयेकि, ल्हातय् तयेकि धाल, इमिसं ला काल, हला। मणि फायाः, मणि लिकाः व मणि छकः थ्यंक स्वल, थःम्हं नं मणि, आः थःम्हं गुबलें खनी ला मणि, हला। थःगु छेनय् च्वंगु मणि थःम्हं गुबलें खनी। व मणि स्वयाः व खुसि जू। ए हृदय, छं त्वःतावने मते द, आसे, छं दान याये मानि, ल्हातं दान याये मानि धकाः धयाः व मणि दान यायेत थःम्हं स्वयाः, थ्व मणि जिं दान यायेत्यनागु पुण्य सत्य, सत्य, सत्य नं, हला, दुर्पस राजाया महामारी रोग शान्त जुयावनेमा, अन च्वंपिं गुलि नं रोगं कयाच्वंपिं सारासिया नं, थ्व जगतय् च्वंपिं सकसिया नं रोग शान्त जुयाः महामारी रोग तत्कालं शान्त जुयाः क्षण मात्रं दा तुरुन्तय् शान्त जुयावनेमा। थ्व सत्य जिं न्हापा न्हापांनिसें यानातयागु थ्व धर्म पुण्य यानातयागु थ्व पुण्य प्रभावं दक्व शान्त जुयावनेमा धकाः अय् भावना तयाः का दान यात, का काइब्यु धकाः धयाः। अले मणि उइम्ह ल्हातय् तइबिल, अय् प्रणिधान यानाः, हला, प्रणिधान यानाः मणि इमित ल्हातय् तइबिल, आदर भाव का ल्हातय् ला, अले इमिसं व ला पहिला संकल्प यानाः तइतय् मणि, हला, पहिला संकल्प यानाः कयातय् मणि इमिसं दान काल, ल्हातय् दान काल। थनंलि थ्व संसार लोकपनि आश्चर्य चायाव च्वन। धन्य धन्य थ्व मणिचूड राजा धकं नां थःम्हं कामना यानाव थ्व थःम्हं पुण्य याये धुंकल धकं धायाव थथे नं च्वंच्वं थ्व राजाया अत्यन्त वेदना पीडा जुयाव मूर्छा जुयाव भूमिसं गोल गोल तुलाव च्वन। थन थ्व न्याम्ह ब्राह्मणपनिसन जुलसां थ्व मणिचूड राजाया मनोरथ पूर्ण याये धुंकाव क्षण मात्र नं अन लिधि प्रभावनं पिकयाव तत्कालं थ्व दुर्पस राजाया न्ह्यःने थ्यंकल वनाव थ्व बेलस थ्वम्ह न्याम्ह ब्राह्मणपनि जुलसां नं थःम्हं ज्वना वयागु शिरोमणि हयाव हताहतासं थ्व दुर्पस राजायात लःल्हाना बिल। थ्व बेलस अनयागु खँ वृत्तान्त खँ दक्वं नं दुर्पस राजायात कन। थ्व न्याम्ह मणिचूड राजाया वृत्तान्त खँ न्यनाव थ्व मणिचूड राजा थःम्हं मणि स्वयाव, थ्व मणि स्वयाव अति नं विस्मय चायाव भालपाव धाल, थ्व मणिचूड राजा जुइ गथिंम्ह सत्त्व प्राणीया उपरसं गथिंनगु करुणा, हन बैलीया उपरसं गथिंनगु क्षमाधारी धकं धन्य धन्य थ्व मणिचूड खः धकं मनसं भालपाव थ्व मणिचूडया शिरोमणि लखन सिलाव थ्व दुर्पस राजाया राज्यसं सकभिनं हा यानाव बिल। थ्व बेलस थ्व मणिचूड राजाया सत्य सत्यनं सत्यनं थ्व शिरोमणिया प्रभावनं थ्व राज्यया महामारी रोग दक्व आदि उपद्रव शान्ति, दुर्भिक्ष शान्ति जुयाव, विष शान्ति जुयाव, सुभिक्ष जुयावल। थनंलि शिरोमणि फ्वना हयावःगुपिं ब्राह्मणपनिस्त न्याम्हसितनं सिरपाः बियाव बेला बियाव छ्वत। व न्याम्ह ब्राह्मणपिसं व मणि दान कायेवल आः ला वनेमाल का नु। आः त दुर्पस राजाया वन लिबि प्राण, इमिके नं अय् शक्ति दयाच्वंपिं जुल नि हला। इपिं न्याम्ह ब्राह्मणपिं आः जिपिं थथे वना, जिपिं दुर्पस राजायात ब्यूनि नि धाल। मणिचूड राजा ला स्याव सह याये मफयाः ला अन हे भ्याराक ग्वारातुलाः मूर्छा जुल हला, स्यसिन। मूर्छा जुयावन। इपिं ला अन वना दुर्पस राजायागु देशय् थ्यंकाः दुर्पस राजायात का जिमिसं मणि फ्वना हयेन, कयाबिज्याहुँ मणि का। मणिचूड राजां नं बियाहल। धात्थें धन्य धन्य खः स्व मणिचूड राजा। गय् दया माया करुणा मणिचूड राजा। मणिचूड राजाया व वृत्तान्त खँ छकः कंबलय् ला दुर्पस राजा हे चिमिसं ब्वये ब्वये च्याः। धन्य धन्य खः का, स्व मणिचूड राजा। थःगु छेनय् च्वंगु मणि थःगु दान ब्यू। व नं बैरी, जिपिं अय् ल्वापु यानाच्वंच्वंगु। अय् बैरी उपरय् गय् करुणाधारी। सारा मनूतय् लागि उपकार याये धकाः च्वनाच्वंम्ह धात्थें धन्य धन्य खः थ्व मणिचूड राजा धकाः धया। मणिचूड राजां गथे धाल अथे यायेमाः धकाः धया। मणि दक्व सिलाः अले व दुर्पस राजाया सकभनं नं थासय् अन हायेत धाः व देशय् हला। दक्वं थासय् हा याना छ्वल, मनूतय्त त्वंकल। अले अय् याये धुन व देशय् दुर्भिक्ष, महामारी, रोग, हला, उपद्रव, दुर्भिक्ष दक्व शान्ति जुयाः वनाः अन सुभिक्ष जुयाः वल। अले न्याम्ह ब्राह्मणपिन्त नं छिमिसं यानाः धन्य धन्य, थ्व देशय् आनन्द जुल, सुख जुल, छिमिसं थुलि मयाःगु जूसा थ्व देशय् छम्ह नं मनू म्वाइ मखु। आः छिमिसं थथे यात खः का, धन्य धन्य खः का धकाः इमित सिरपाः बियाः ब्यला बिल। थ्व बेलस थ्व मणिचूड राजानं मणि दान यानागु प्रभावनं त्रिसहस्र महासागर लोक धातु भुवनसं पर्यन्त नं हन थ्व पृथ्वीसं कम्पमान जुयावल। थनंलि थ्व राजानं दान याकूगु प्रभावनं गुलि नं प्रकारनं कम्पमान जुयावल धालसा न्हापा कयंगु थानागु शब्द वल। हन पर्वत पत्तिनं समुद्र पत्तिनं महाभयानक शब्द वल। हन चतुर्दिगनं खने मदयाः व्याप्तमान जुयावल। हन सकबिनं नं खने दयावल। हन दिशा दिशा पतिनं म्हि छ्वल। हन आकाशसं दुर्बिन्दी थानाव हल। हन चन्द्र सूर्य तारागण नक्षत्र खने दयावल। खने मदयावंथाय् खने दयावल, जुयावल। हन आकाशं खने मदयावं क्वसनं ढोल त्वक पुल थानं खने दयावल। हन चतुर्दिगसं खने वल। सब्बी सब्बीसनं मेघ गर्जमान जुयावल। हन वागात अति भयानक जुयावल। हन चतुर्दिगया लख फायनं थ्व पृथ्वीनं त्वक पुया च्वंथें नं थ्व स्वयाव जम्बुद्वीपया मनुष्य लोकपनि सकलं त्राहि त्राहिमान जुया जुयाव च्वन। हनं थ्व लोक धातु पुनस सकबिनं नं अकाल जुयाव नं थिति हालाव च्वनाव नं हनं शंख पुया हथें हयावल। हनं आकाशं कोटिन कोटि देवलोकपनि प्रकरण स्वया हा कष्ट, हा कष्ट धकं थ्व मणिचूड राजानं गथि नगु वेदना सह यानाव हा धकं हालाव थ्व मणिचूड राजायात उफोल स्वानं ह्वलाहल। हन ग्वबलय्सं पलिस्वानं चस्वानं हन पालिजात स्वानं इत्यादिनं वागात काव हल। हन ग्वम्हसिनं नस्वा नसकगुलि श्रीखण्डनं आदिनं नस्वा नसकगुलि वागात काव हल। ग्वम्हसिनं स्वर्गयागु नाना वाद्य थानाव हल। थ्व बेलस देवलोकया राजा इन्द्रनं जुलसां आवनं थथेनं मखुत धकं थ्व मणिचूडनं अतिनं वेदनानं पिदल पाव झीझीसं अनाथ यानाव वनीव धकं तत्कालं मृत्यु जुया वनी थें च्वन। थ्व राजा मृत्यु जुया वनी धकं थ्वया शरीरसं सञ्जीवनी नाम औषधि पाकेमाल धकं देवराज इन्द्रनं जुलसां औषधि ज्वनाव थ्व मणिचूड राजाया थासं थ्यंकल वनाव थ्व वासलं म्हसनं सिलं सकबिनं लेपन यानाबिल। थ्व वासलया प्रभावनं थ्व मणिचूड राजाया वेद कष्टनं मजुल। थथिंनगु अवसर थ्व मणिचूड राजा ऋषिनं स्वरनं जुलसां थथिंनगु उपद्रव भावना उपद्रव भया बिलिप स्वयाव मनचिन्तन यानाव छु हेतुनं छु निमित्तं थथिंनगु विपरीत जुल धकं सकलं स्वयाव जुल च्वन धकं थथे च्वन बेलसं वन देवता छम्हसिनं थ्व विपरीत जूगुया खँ वृत्तान्त समस्त मालती ऋषीश्वरयात कन। थनंलि मालती ऋषीश्वरनं जुलसां थ्व मणिचूडयागु दुष्टकर खँ वृत्तान्त न्यनाव छिमिसं ब्वय् ब्वय् चाय्काव ग्यानाव थ्व मालती ऋषीश्वरं न्यासल परिवार लिचकाव आकाश मार्गं ब्वसे वयाव मणिचूड राजाया थासं थ्यंकाल वल, बिचार याये धकं वल। थनंलि मणिचूड राजाया समीपसं एकान्तं छखे मुनाव च्वन। थ्व बेलस हनं थुलि खँ वृत्तान्तनं भवभूति ऋषीश्वरनं सियाव परिवार विस्मय चायाव परिवार सहित यानाव आकाश मार्गं थव शाक्य केतु नगरसं वनाव पद्मावती रानी पद्मोत्तर राजकुमारयात थुगु वृत्तान्त खँ कनाव थ्वते वृत्तान्त खँ न्यनाव थ्व पद्मावती रानी पद्मोत्तर राजकुमार प्रमुखनं अन्तःपुर परिवार समस्त ज्वनाव ब्वनाव आकाशनं रथ दनाव ब्वसे वयाव थ्व मणिचूड राजा थासं थ्यंकल वनाव कुशल वार्ता यानाव धाल, थ्व राजाया न्ह्यःने च्वनाव पद्मावती पुत्र पद्मोत्तर थ्वपनि निम्ह सहितं देवलोक इत्यादि ग्वल मुनाव च्वन खनाव स्वयाव थन सु छु छु खः व आचार्य देवलोकपनि मुनाव च्वन धकं थनंलि मारीचि ऋषीश्वरं धाल, हे राज ऋषीश्वर, छलपोल छु अद्भुत जुल धकं न्यनाव थन मणिचूड राजां, भो राज ऋषि, भो ऋषीश्वर, जुलसां अनुत्तर बोधि ज्ञान लायक ज्यू धकं चिन्तना यानाव च्वना धकं थनंलि मारीचि ऋषीश्वरं विस्मय चायाव थ्व मणिचूडया न्ह्यःने धाल, भो मणिचूड, छलपोलयात जिं क्षण मात्रनं याक धकं पनि उपरसं शस्त्र प्रहार याक पनि उपरसं छलपोलसेनं छुं नं द्वेष भाव मदु ला धकं थनंलि थ्व मणिचूड राजां आज्ञा दयेल, जिके शस्त्र प्रहार याक पनिसनं जिके द्वेष भाव छुं नं मदु। थ्व पनि जि जिता कल्याण मित्र थुका थथिंम्ह मित्र नापलाइखें धकं कल्पना याना जूगु ताकाल दत। जिं दान पारमिता पूर्ण याना जिगु मनोरथ पूर्ण याना ब्यूवपिनि थुका। थ्वपनि उपरसं जिके द्वेष भाव छुं नं मरु, द्वेष भाव मदु धकं धायाव न्यनाव थ्व मालिची ऋषीश्वरं धाल, भो राज ऋषीश्वर, छलपोल जुलसां साधु सर्जन धयाम्ह छलपोल खः व थ्व स्वत्व प्राणीया उपरसं महाकरुणात्मा धयाम्ह छलपोल खः व भो राज ऋषि, छलपोलसेनं छु कामना याना बिज्याना थ्व दुष्कर दान याना बिया धकं धासेंलि थ्व मणिचू राजां धाल, हे ऋषीश्वर, जिं जुलसां थ्व शिलोमणि दान यानागु मेवता कामनां मखु, थ्वया पुण्यनं जिं अनुत्तर सम्बोधि ज्ञान लानाव थ्व संसार सत्त्व प्राणी समस्तयात उद्धार याये कामनां जिं थथिंगु दुष्कर कर्म याना धकं धाःगु न्यनाव थ्व मणिचू ऋषिनं जुलसां थ्व मालिची ऋषिनं धाल, भो राज ऋषि, छलपोलसेनं थुगुलि ज्ञान सुयाके न्यना, ग्वम्हसेनं छन्त छनसं गथे सिया धकं धायाव थ्व राज ऋषीश्वरनं जुलसां छेँन मात्र सुंक च्वना बिज्यात आज्ञा दय्कल। जिं जुलसां थनिया दिनसं लुमंकाव संयुक्त यानाव बोधि ज्ञान लायेगु इच्छा यानाव थ्व शिरोमणि दान बियाव थ्वया पुण्यनं जिं मनोरथ पूर्ण यानाबिल धकं थ्वते धयानं थ्व मणिचू राजाया शरीर न्हापायासेनं स्वदुगं तेज बढे जुयाव मणिकया उष्णीष उत्पत्ति जुयावल। हनं न्हापाया थेंनं थ्व शरीर जुयावल। थथिंगु बेलसं थ्व पृथ्वी खुता प्रकारं कम्पमान जुल। न्हापा कोमल वायु वल। थ्व दश दिशा चकंक खनेदयावल। हनं चन्द्र सूर्य तेज खनेदत। हनं आकाशनं मण्डलसं दुदुम्बि वाद्य थानाव देवलोकपनिसेनं जुलसां थथिं थथिंगु अद्भुत स्वयाव विस्मय जुयाव हाहाकार धकं धायाव वयाव ग्वम्हसेनं दण्डवरी यानाव धन्यवाद यानाव पारिजात स्वान इत्यादि स्वान वागातका वल। ग्वम्हसेनं नाना प्रकारया वाद्य थाना वल। ग्वम्हसेनं नवरत्न ध्वज जम्बुद्वीप सकभिनं वागातका वल। थ्व बेलस थ्व देवलोक महाजनपनिसेनं चिन्तन यानाव चिन्तन याये मफयाव रत्न वृष्टि जूगु स्वयाव अति आश्चर्य चायाव धन्य धन्य दान पुण्य याव धकं प्रशंसा यानाव च्वन। थनंलि मालिची ऋषीश्वरं जुलसां थ्व मणिचूडया राजाया शरीर न्हापाया थें च्वंगु स्वयाव धन्य धन्य धकं हनं ख्वाल चकंकाव ल्हात निपानं हाजलपाव महा उत्साहनं बिन्ति यात, हे राज ऋषीश्वर धकं धन्य धन्य मुनि चित्त बुद्धि छलपोल खः व सत्त्व प्राणी उपरसं महाकरुणा दुम्ह छलपोल खः व थ्वतेनं छलपोलसेनं अनुत्तर ज्ञान तत्कालं लाये फयेमा धकं आशीर्वाद बियाव थ्व मालिची ऋषीश्वरं न्यासल परिवार लिकाव अन अननं भवभूति ऋषीश्वरनं लिचकाव देवराज इन्द्र प्रमुखं समस्त देवलोकपनिसेनं थ्व मणिचूड राजायात वरदान बियाव थव थव आश्रमं च्वं ल्याहां वने बिज्यात जुल। थनंलि पद्मोत्तर राजा पद्मावती रानी थ्वते प्रमुखं परिवार सहित समस्त थ्व मणिचूड राजाया चरणकमलसं भोकव्या मिखानं ख्वबि हाय्काव ल्हात हाजलपाव स्वर खाखा तुतकाव महा दुःख कष्टनं शोक पिदल पाकाव भो प्रभु जिमि उपरसं सुदृष्टि तयाव जिपनिसं नापं थ्व शाक्यकेतु नगरसं बिज्याहुनि धकं भो बाजु थ्व राज्यसं ग्वम्ह छलपोलसेनं थ्व राज्य त्वःता बिज्यात उखुन्हुनिसें सुख भाव छुं नं मदु। थ्वते छलपोलसेनं न्हापाया थेंनं राज्य भोग यानाव प्रजालोकपनितनं प्रतिपाल याना बिज्याहुनि धकं पद्मोत्तर पद्मावती थ्वपनिसेनं ख्वसें ख्वसें बिन्ति यासेंलि थ्व मणिचूड राजाया मनसं जुलसां अत्यन्त करुणानं प्वजल पाः जुयाव उत्तम विशेष मुं बिज्याकाव थ्व बेलस प्यम्ह प्रत्येक बुद्धपनिसं थ्व मणिचूड राजा साथ थ्यंकल बिज्यानाव आज्ञा दय्कल, भो राज धन्य धन्य महा उत्तम कार्य याना बिज्यात। भो मणिचूड आव छलपोल शाक्यकेतु नगर वनाव न्हापाया थेंनं राज्य भोग याना हुनि। थथेनं बिज्यानाव छलपोलया पुत्र पद्मोत्तर स्त्री पद्मावती आदि समस्त विरहनं रोगनं कयाव हनं बारम्बार विलाप यानाव मृत्यु जुइन। भो मणिचूड थ्वतेया कारणसं छलपोल शाक्यकेतु नगरसं बिज्या हुनि धकं आज्ञा दय्काव थ्व प्यम्ह प्रत्येक बुद्धपनिसेनं जुलसां मणिचूड आदि परिवार दक्वं आकाश मार्गसं तसे ब्वय्काव छेँनं मात्रं थ्व शाक्यकेतु नगरसं थ्यंकाव बिल। थ्वतेनं थ्यंकाव प्रत्येक बुद्धपनि प्यम्हं ल्याहां बिज्यात जुल। मणिचूड राजा ला अथे बेहोस जुयागु खः, मला मूर्छा जुयाः अन ग्वारा जुलाच्वन। उखे ला दक्व दुर्भिक्ष शान्त जुइकाः इमिनं आनन्द सुख जुइकाच्वन। आः मणिचूड राजाया ला अय् नक्सां वेदना जुयाः मूर्छा जुयाः आः सिनातु। आः थ्वयात अथे तइतय् जुइ मखु धकाः धयाः देवराज इन्द्रं नं स्यू, मला, वं गुलि तक धर्मकर्म यानाच्वंम्ह, आः वयात अयोग्य नं याका तये मज्यू धकाः देवराज इन्द्रं क्वहां वयाः सञ्जीवनी औषधिं बुलाबिल। सारा मसं छेनय् दक्व थाय् सञ्जीवनी औषधि बियाः याकनं लनेमा मणिचूड राजाया, मला, वेदना दक्व शान्त जुयेमा धकाः प्रार्थना यानाः पिने त्यनाच्वन देवराज इन्द्र। अले अन च्वंपिं, हला, हिमालय पर्वतय् च्वंम्ह मालीचि ऋषीश्वर नं अय्‌वंसां व गु खः भ्वखाय् ब्वःगुलिं यानाः छु जू थ्व, गय् जुयाः भ्वखाय् ब्वःगु थ्व धकाः हालाच्वंच्वं। अय्‌वलय् वन देवता नं वयाः मालीचि ऋषीश्वर थन अन मणिचूड राजां थथे वंसां दुष्कर चर्या यानाः मणि दान यानाः वसपोल अन गु खः बेहोस जुयाच्वंच्वं धकाः धाःबलय् बिचाः याः वने माल। होला। वया नाप गु खः मणिचूड राजा नाप गुलि, मणिचूड राजां वइत गुलि अन पद्मोत्तर, पद्मावती रानी दान बियाः याः गुलि सेवा याकातःम्ह। वइत बिचाः याये माल कि व आकाश मार्गं थःगु परिवार, 500 परिवार धाः ज्वनाः सारा आकाश मार्गं ब्वसि वयाः मणिचूड राजायाथाय् छखे च्वनाः बिन्ति यानाच्वन। अले भवभूति ऋषीश्वर नं अय् खँ वल। भवभूति ऋषीश्वर नं ससःबु जुयाच्वंच्वं, अन ब्वाँय् ब्वाँय् आकाश मार्गं ब्वसि वयाः अन साक्यकेतु नगरय् वयाः अन पद्मोत्तर राजकुमार, पद्मावती रानी निम्हय्‌सिनं थन का मणिचूड राजा अन बेहोस जुयाः, अन बेहोस जुयाः च्वनाच्वंगु ला, मूर्छा जुयाच्वंगु ला, छि थन च्वना मइ ला, बिचाः याः वने माल वसपोलयात। अय् कष्ट जुयाच्वंच्वं अवस्थाय् छिसं बिचाः याः वने माः, का नु धयाः अन च्वंपिं परिवार सहित ज्वनाः आकाश मार्गं ब्वसि वयाः अन च्वंच्वं। अले देवलोकपिं वयाच्वन, दुदुम्बि बारे थाना हाना हालाच्वंच्वं, मला। दक्वं अथे हालाच्वंच्वं, स्वंच्वंसां ला मणिचूड राजाया ला चेत दयावल। दनाः थेक छकः, अय्‌क छकः स्वःबलय् ला देवतापिं, काय्‌पिं, कलाःपिं, मला, मालीचि ऋषीश्वर, भवभूति सारा अन चाहिँ नि देवराज इन्द्रपिं सारा अन च्वनाः चचाखिनं च्वनाः बिन्ति यानाच्वंगु स्वयाच्वन। मणिचूड राजां नं, ओहो, छिमि छाय् थौं थन थन वयाच्वना? जिमि बिचाः याः वयाच्वना, छपिं बिचाः याः वयाच्वना धकाः धयाः अले बिन्ति यानाच्वन। अले मालीचि ऋषीश्वरं नं, छपिं आः ला आनन्द जू मखु ला? थन आनन्द जू धकाः धायेवं अले व गु खः मणिचूड राजां सत्य न्ह्यःने तयाः सत्य धयाः, जिं थथे दान पुण्य यानागु सम्यक सम्बुद्धत्व प्राप्त यायेगु लागि जिं थथे दान, सत्य सत्य दान यानागु पुण्य थौं न्हापास्यां नं दुगंछि स्वदुगं थ्व शरीर बरय् जुयाः बांलाना वयाः अले मणि हानं जितः उत्पत्ति जुइमाल। उष्णीष चूडामणि धाःगु मणि उत्पत्ति जुल। भगवान देवया च्वय् उष्णीष चूडामणि दइ का, हला। अले चूडामणि दुगु चाहिँ भगवान का। चूडामणि मरुपिं बोधिसत्वपिं का। बोधिसत्वपिंके दइ मखु का। अले बुद्ध हे जुइ धुंकल चाहिँ उष्णीष चूडामणि धाःगु तेज मणि पिहां वइच्वंगु दइ। व बुद्ध हे जुइम्ह जुल का, हला, मणिचूड राजा। अन उष्णीष चूडामणि पिहां वल। अले उष्णीष चूडामणि पिहां वयाः अन दक्व आनन्द जुयाः सकस्यां नं, ओहो, धन्य धन्य खः ले मालीचि ऋषीश्वर। छपिं अय् बोधि ज्ञान प्राप्त यायेगु मति गय् जुयाः वन, गय् यानाः स्वल छपिं धाःबलय् जि न्हापा न्हापांनिसें थथे याना वयाच्वना। न्हापा न्हापांनिसें आः तक न्हापा न्हापांनिसें थथे दान पुण्य यानाः अय् बोधि ज्ञान प्राप्त यायेगु लागि दान पारमिता पूर्ण यायेगु, क्षान्त पारमिता पूर्ण यायेगु, मला, वीर पारमिता, ध्यान पारमिता, प्रज्ञा पारमिता थ्व पूर्ण यायेगु लागि थथे दान मयासें मगाः। अय्‌पिन्त सह मयासें मगाः, प्राणी हिंसा मयासें थ्व दक्व त्वःताच्वनेमाः। अथे मयासें मगाः, अय् यानाच्वनी धकाः अले ओहो। अथे छपिसं हानं बोधि ज्ञान गु प्राप्त याइगु अवस्था, अय् वइगु अवस्था जिमित लुमंका बिज्याहुँ। जितः नं अय् बोधि ज्ञान जिं नं प्राप्त याये फयेवं। जितः नं थ्व छपिसं लुमंका बिज्याहुँ धकाः बिन्ति यानाः मालीचि ऋषि ला अन आकाशं ब्वये वन। भवभूति ऋषीश्वर नं थःगु छेँय् वन, अला प्रज्ञान। अपिं पद्मावती, पद्मोत्तर राजकुमारपिं ला ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाः आः जिपिं ला सिउ। बाःयात त्वःताः जिपिं गनं वने मखु, जिपिं नं थन हे का धकाः ह्वाँय् ह्वाँय् यक्व ख्वयाच्वंगुलिं प्रत्येक बुद्धपिं प्यम्ह वयाः व भगवानत रक्षा याइम्ह, हला। व प्रत्येक बुद्धपिं प्यम्ह वयाः मणिचूड राजायात, आः मणिचूड राजा, आः छपिं थन च्वनाच्वना बिज्याये मजिल, आः थुपिं ख्वयाः ख्वयाः ख्वये मफयेगु ला, थुपिं मूर्छा जुयाः थुपिं मृत्यु जुयाः। इपिं छपिं बिज्यानाः न्हापा थें तुं साक्यकेतु नगरय् वनाः अन दान धर्म यानाः पुण्य यानाः गुगु खः छपिं आनन्द सुखं अन च्वँ। आः थन च्वने म्वाःल छपिं। पूर्ण जुइगु ला, धन्दा कायेगु ला, बिज्याहुँ छ बिज्याहुँ धकाः धयाः अले फुक्कसित वसपोलपिसं अन्तर्ध्यान याकाः ब्वना हयाः अनं नं, हला, ब्वना हयाः साक्यकेतु नगरय् थ्यंक ब्वना हयाः का छपिं थन च्वना बिज्याहुँ आः। आः थन सुखं गुगु खः, थन च्वनाः दान धर्म पुण्य यानाः हानं थन आनन्दं पुण्य यानाः थन च्वना बिज्याहुँ धकाः धयाः अन वसपोलपिं प्रत्येक बुद्धपिं प्यम्हं नं थःगु हानं थासय् तुं लिहां बिज्यात। थनंलि पद्मावती श्री प्रमुखनं शासनचं बिज्यात काव। बिज्यात काव थनंलि हनं प्रत्येक बुद्ध, थनंलि प्रत्येक बुद्ध बिज्यानाव थुगु खँ वृत्तान्त खँ कनाव दुर्पस राजाया तत्कारण चतुर्दिगया बल पिकयाव मणिचूड राजाया थास वनाव चरण कमलसं भोग बुयाव क्षमा पुन। थनंलि मणिचूड राजासं दुर्पस राजाया अपराध दक्व क्षमा यानाव ज्वने फक्व फक्व धनद्रव्य बियाव छ्वत। थ्व बेलस निसें थ्व जम्बुद्वीपसं सयसामा बढे जुयावल। थ्व बेलस निसें जम्बुद्वीपसं लोकपनि समस्तया चित्त आनन्द जुल धकं श्री भगवानं जुलसां थव पूर्वजन्मया खँ कनाव आज्ञा दय्‌काव बिज्यात। हे भिक्षुगणपनि, थुलि समयसं थ्व मणिचूड राजा मेव मखु, जि थुका। हनं थुगुलि समयसं थ्व पद्मावती थ्व मेव मखु, थ्व जुलं जसोधरा देवी थुका। हनं उगु बखतसं समयसं पद्मत राजकुमार मेव मखु, थ्व जुलसानं राहुल भद्रपुत्र थुका। हनं व बेलसं ब्रह्मदत्त नाम पुरोहित मेव मखु, थ्व जुलसानं शालिपुत्र भिक्षु थुका। व बेलस भवभूति ऋषीश्वर जुलं मेव मखु, थ्व जुलसानं आनन्द भिक्षु थुका। व बेलसं मारीचि ऋषीश्वर जुलं मेव मखु, थ्व जुलं काश्यप भिक्षु थुका। व बेलसं ब्रह्मदत्त राजा जुलं मेव मखु, मामन गल्यायन भिक्षु थुका। व बेलसं कान्तिमती रानी जुलसां मेव मखु, थ्व जुलं मायादेवी थुका। व बेलसं दुर्पस राजा जुलं मेव मखु, देवदत्त थुका। हे भिक्षु, बोधिसत्वया जुयाव च्वनीपिन्सं थथिं थथिंनगु न्यना दुष्कर कर्म याये माल धकं श्री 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 भगवानं आज्ञा दय्‌कल। हे भिक्षु, थ्व संसारसं ग्वम्हसिनं थुलि मणिचूडया कथा न्यनाव च्वनी व ग्वम्हसिनं च्वकी व ग्वम्हसिनं ल्हाकी व ग्वम्हसिनं कनी व ग्वम्हसिनं न्यनी व ग्वम्हसिनं धय्‌काव पुजा यानाव तइ व वम्ह वम्हसिया छेँसं व बेलनिसें सुनानं दुःख बिये फइ मखु, नवग्रहादिनं दुःख बिये फइ मखु। थथेनं पुण्य प्रभावनं चतुर्वर्ग सप्तवृद्धि मंगल जुयाव सकलं सुखसं भोग यानाव अन्तकालसं सुखावती भुवनसं जन्म कायाव अमृत भोग याना च्वने दइ परम आनन्दनं च्वने जुल। श्री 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 मुनि भगवानं आज्ञा दय्‌कूगु कथा न्यनाव सभानं च्वन आनन्द भिक्षु प्रमुखनं सकल सभा लोकपनि श्री शाक्यमुनि भगवतीनं सभा च्वने धुंकाव थव थव आसन तुं ल्याहां बिज्याःगु जुल। श्री मणिचूड कथा समाप्तं। शुभम्। मणिचूड राजा वृत्तान्त खँ मला न्यना अन देशय् आनन्द सुख जुयाच्वन। अले दुर्पस राजायात खँ कं प्रत्येक बुद्धपिसं वना का, मणिचूड राजानं थ्व मणि दान याना छगू देशय् थ्व सुभिक्षि जुयावल, आनन्द जुल। छगू अन मणिचूड राजायात क्षमा फ्वं धाःबलय् अले मणिचूड राजा दुर्पस राजागु मित्र जुयाच्वंम्ह वया क्षमा फ्वन, जिं गुलि नं छपिन्त दुःख बिन, जिं मसिसें अयो दुःख बिया, जितः क्षमा याना बिया बियाहुँ धकाः धायेव अले दुर्पस राजायात क्षमा तौं, आः छपिन्त क्षमा जुल का, का ना धकाः धन सम्पत्ति ऐश्वर्य बिया, उइत क्षमा बिल। देशय् नं आनन्द सुभिक्षि जुल धकाः। थथे भगवान बुद्ध याना बिज्याःगु थ्व चर्या याना बिज्याःगु मणिचूडयागु खँ थन हे क्वचाःगु जुल धकाः धयागु खँ। आः मणिचूड राजा, उबलय् मणिचूड राजा नं सु ले धाःबलय् भगवान शाक्यमुनि जि हे खः धकाः भगवान बुद्धं कनाबिल। उबलय् मामन गल्यायन, सारिपुत्र, काश्यप भिक्षु, आनन्द भिक्षु, हला, अय्‌पिं सु सु ले धाःबलय् थुपिं फुक्कं थ्व हे का। भिक्षुपिं थुपिं हे भिक्षुपिं थ्व हे का धकाः ला। हला, उ बखतय् मायादेवी सु ले धाःबलय् उ जिगु मां मायादेवी। हला, उ बखतय् जि मां जुयाच्वंम्ह, जि काय् जुयाच्वंम्ह थ्व हे का, राहुल भद्र काय्, आः भिक्षु जुया। मला फुक्कं व खनाः सकस्यां मन आनन्द जुयाच्वन। गुम्हस्यां कनी, गुम्हस्यां ल्हाकी, गुम्हस्यां न्यनी, गुम्हस्यां यात। व सारा सम्पूर्ण सकस्यां सु जुइगु, सकस्यां सुखावती भुवनय् थौं आनन्द सुख भोग यानाः सकस्यां आनन्द चित्त जुयाः परिवारजनपिं सकस्यां नं रोग व्याधि मदय्‌काः आनन्द च्वनाः अले छेँय् नं आनन्द सुख वयाः अन सुखावती भुवनय् धाः लिपातय् सुखावती भुवनय् बास लाये दइ धकाः धाःगु खँ थौंयात थन हे तुं क्वचाय्‌के जुल। साधु, साधु, साधु। का थौं मणिचूड राजाया बाखं थन हे क्वचाःगु जुल। झीसं ला दान पुण्य पारमिता पूर्ण यायेगु ला प्राणी हिंसा यात, प्राणी हिंसा मयायेगु, प्राणी हिंसा यायेगु गुलि बारे खँ, मला प्राणी हिंसा जूगु फयामफक्व मयाये माल, याये मजिल। मला झीसं ला अकिं प्राणी हिंसा याये मखु धकाः प्रणिधान याः। हिंसा याये मखु प्राणीयागु बलें, याये मखु गुबलें सन। अय् प्रणिधान याइ, भजन याःसा प्रणिधान याइ। मला प्रणिधान याये धुंकाः झी नं थौं प्रणिधान याना प्राणीपात याः। अमित्थं नामा यावज्यं प्राण पाप धकाः झीसं गु खँ प्रणिधान याना। जिगु जीवन दतले, जिगु जीवन थन जक मखु। गुलि नं जि थ्व भगवानयागु जीवन दतले भगवानयागु जि थ्व प्राणी हिंसा याये मखु। मला, थ्व जीवन यावत जिगु जीवन दतले जि प्राणी हिंसा याये मखु। आः जक मखु, लिपा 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 नं जन्म नं जिं प्राणी हिंसा याये मखु रे। थ्व चाहिँ प्रणिधान याना कि याये मज्यू। का थौंया थ्व बाखं थन तुं क्वचाय्‌गु दु नि सा। झी गुलि नं बाखं याना, गुलि नं व्रत च्वना, थुके पुण्य द्वारा झी छेँय् च्वंपिं परिवारजन सकसियां रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मति तपुरे जुइमा, यानागु ज्या सफल जुइमा, थुके पुण्य द्वारा जगत संसार सर्व प्राणी उद्धार जुइमा कामना से, पुण्यानुमोदन झीत ग्वाहालि याःपिं गुलि नं दु, झीत चाहिँ लुँपाकेत, मला, न्हाचः नं लुँपाकेत ग्वाहालि याःगु तताया नां लक्ष्मी, मला, लक्ष्मी नं चाहिँ का धकाः वयाः चाहिँ धाःगु का। अय्‌जन। का न्हि न्ह्यागुसां थथे ग्वाहालि याःपिं ग्वम्ह दु, इपिं सकसितं चाहिँ साधुवाद का नि। अले थन चाहिँ बोधि टेलिभिजन, त्रियान मिडिया, ज्ञानवल भजन महासमितिपिं गुलि नं झीत ग्वाहालि याःपिं सकसितं थन वयाः चाहिँ खिचा, होला, फोटो खिचा याःपिं पासापिं सकसितं चाहिँ साधुवाद का, साधु, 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 साधु का। आ पुण्यानुमोदन रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम् अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम् अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम् अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः। तमा, तमा। ना। का, अन गुरुमांयात ना, छिमित थ्व चाहिँ नि स्वां का, स्वां का, स्वां का। थ्व देवा दान याःपिं सु ले? छोरीपिं ला का, छिमित नं साधुवाद का नि। दान दिन याःपिं ला छोरीपिसं वयाः दान याः का बाजे। वइ, वइ। रूपं अरूपं विविधता सुखमे मयं वा सार्यो सुपरिपूर्ण सुकेन्द्रपात्रं भक्त्या ददाति सततं दिनसां निवेद्य शान्त सेकुनेमसम फलमं कुम्भिका दराजेन।